नमो रत्नत्रयाय, नमः श्री गुरु वज्रसत्त्वाय। मञ्जुश्रियं महावीरं खड्गपुस्तकधारणं सर्वविद्यागुणाधारं वागीश्वरं नमाम्यहम्। आः झी वयाच्वनागु मिलारेपाया बाखनय् म्हिगः चाहिँ झी वना मिलारेपां थःम्हं थः हे चाहिँ केहेँ जेसें बियागु चाहिँ आहार प्राप्त यानाः चाहिँ तसकं हे बांलाक चाहिँ गुफाय् ध्यान भावना यानाः चाहिँ लिपा वइत अष्टसमापत्ति पञ्च अभिज्ञा अयो चाहिँ प्राप्त जुल। आकाशय् स्वच्छन्दपूर्वक थःम्हं चाहिँ वनेमाःथाय्, चाहे जूथाय् चाहिँ मज्जां चाहिँ ब्वयावने फत। अले थः च्वनाच्वनागु गुफां इमाया किचः दुपट्टि अन गुफाय् मज्जां चाहिँ उखें गुलें उखें न्ह्याःसा उखें, उखें न्ह्याःसा उखें स्वच्छन्दपूर्वक चाहिँ आकाशं चाहिँ मार्ग चाहिँ जुयाः अन चाहिँ उकथं चाहिँ ध्यान भावना यानाच्वन। अले वया झ्वलय् चाहिँ बुँज्या यानाच्वंम्ह मचा बौम्हय्‌सिनं नं चाहिँ आकाशय् ब्वयाच्वंगु चाहिँ खन। अले मचाम्ह चिल्लाय् दनाः बाः स्वःसां आकाशय् चाहिँ गय् चाहिँ मनू चाहिँ ब्वया वयाच्वं, गय् आश्चर्य स्व धकाः चाहिँ धाःबलय् व बौम्हय्‌सिया चाहिँ किजा छम्ह नं चाहिँ न्हापा चाहिँ वं कुविद्या प्रयोग याःबलय् ककम्हय्‌सिया चाहिँ छेँ दुना वयाः ल्हानाः सिया जुयाच्वन। अथे जुयाः चाहिँ उइ चाहिँ दुने तंया आवेग ला बाकि हे दनि। अथे जुयाः चाहिँ च्वय् चाहिँ स्वःबलय् मिलारेपा थोपागायात खनाः थ्व कुलंगार झी चाहिँ न्हापा चाहिँ किजायात चाहिँ थथे यानाः स्याःम्ह छं ककायात कुलंगार नि श्वेतरत्नया चाहिँ काय् ला खः नि, ख्वाः तक नं स्वये मज्यू थुया धकाः चाहिँ धयाः थः काय्‌यात चाहिँ स्वये मते धकाः चाहिँ ब्वःब्यूगु। अय्‌सां नं चाहिँ मचाया आश्चर्य चाहिँ चायाः आकाशय् स्वयाच्वंगु। अले बौम्हय्‌सिया चाहिँ उया किचः लाके मज्यू धकाः चाहिँ किचः लाइ धकाः किचः मलाक चाहिँ उखेथुखे चाहिँ वना जू। अले अनं लिपा उगु थासं मेगु थासय् चाहिँ सरे जुइगु चाहिँ झ्वलय् मिलारेपा थःत गुफाय् चाहिँ च्वनेबलय् नयेमाःगु चाहिँ न्हाय्‌कं झाः धाय्‌काः नयेगु चाहिँ चायागु थल चाहिँ ज्वनाः न्हाय्‌कं चाहिँ छंगु चाहिँ ज्वनाः पिहां वःबलय् न्हाय्‌कं दाय्‌केगु चाहिँ थल क्वय् कुतुं वनाः तःज्याःगु उकिं चाहिँ अनित्य चाहिँ भावना चाहिँ उइके चाहिँ उत्पत्ति जुल। अले अनं लिपा अन चाहिँ ब्याधात चाहिँ नापलाःगु, अले छथ्वः ल्यासेत चाहिँ उइत चाहिँ लँय् खनाः मिलारेपायात गिजय् याये थें, हाय्‌के थें, तसकं चाहिँ थ्व मरिच्याङ्से सीम्हय्‌सिया सीत्यं ख्वाः वः चाहिँ थ्वया चाहिँ धिक्कार धकाः चाहिँ गिजय् याःगु। अले इमित हे चाहिँ हानं उपदेशया म्ये हालाः चाहिँ न्यनाः इमित नं चाहिँ उद्धार याःगु। अनं लिपा केहेँम्ह थः दाजुया चाहिँ अत्यन्त दरिद्र रूप चाहिँ खनाः नुगः मछिनाः म्हय् तकया चाहिँ छुं हे लं मरुगु चाहिँ खनाः बल्ल तल्ल चाहिँ ऊन मुंकाः ऊनया कापः छकू थनाः दाजुम्हय्‌सित चाहिँ बीहःगु। अले चाहिँ वया चाहिँ झ्वलय् बारी ल्वःचावः धकाः चाहिँ छम्ह चाहिँ गुरु, बुद्ध धर्मया गुरु तसकं चाहिँ बांलाक सम्मानपूर्वक थः शिष्यपिनि चाहिँ दथुइ अत्यन्त बांलाक चाहिँ शिष्यपिन्सं बिचय् बिचय् ग्यालिं बाजा पुइ। अले सेवकपिन्सं चाहिँ इलय् बिलय् चाहिँ वया सिंहासनया चाहिँ क्वय् घ्यः मिसय् यानातःगु तसकं साःगु अयो चाहिँ च्या बिहयाच्वंगु, थ्वँ बिहयाच्वंगु, तसकं दक्षिणा बियावंगु खँ चाहिँ खंबलय् अत्यन्त चाहिँ दाजुम्हय्‌सित चाहिँ खाना ज्वनाः वःम्ह केहेँ प्यताःयात चाहिँ नुगः मछिनाः जिमि दाजु नं चाहिँ स्व, थज्याःगु हे जीवन, थज्याःगु हे चाहिँ धर्मगुरु ला धाल, थज्याःगु चाहिँ अपनय् यानाः व हे ज्वं जूसा गुलि सम्मान दइगु जिमि दाजुत। अथे जुयाः चाहिँ अन उइथाय् हुँ धकाः चाहिँ धायेमाली धकाः चाहिँ धयाः लिपा चाहिँ दाजु नापलानाः बारी ल्वःचावः जिं नापलाः। उयो धर्मय् चाहिँ छं शिष्य जुयाच्वँ धकाः चाहिँ अनुरोध याःबलय् हे केहेँ प्यताः, संसारय् चाहिँ याःगु अष्टलोक धर्मयात जिं पूर्ण रूपं परित्याग यानाः चाहिँ छ्वये धुन। छुं दइथाय् कायेथाय् चाहिँ जुइगु, आनन्द जुइथाय् सुख जुइथाय् चाहिँ जुइगु, जस बीथाय्, मान मर्यादा जुइथाय्, यश प्राप्त जुइथाय् जुइगु, अयो चाहिँ फुक्क जिं त्याग याना, वैराग्य जीवन जिं चाहिँ प्राप्त याना, गुरु मार्पाया निर्देशन बमोजिम जि गुफाय् ध्यान च्वना। अयो छुं हे आसक्ति चाहिँ जि मरु। नये मखनाः सिना वंसां जितः धन्दा मरु, रोग जूसां धन्दा मरु। अयो जीवन हनाच्वनीगु। आम अष्टलोक चाहिँ धर्म धइगु ला नयाः चाहिँ बान्त जुइकाः चाहिँ च्वंम्हय्‌सिया हानं नयेगु चाहिँ गथे इच्छा याइ मखु, अथें तुं जिं इच्छा मयाना। गथे चाहिँ दनदन च्यानाच्वंगु चाहिँ, च्यानाच्वंगु मि, सुं गुम्ह सुं छम्ह प्राणी नं व मि चाहिँ हुमय् जुयाः दुहां वनेगु चाहिँ इच्छा याइ मखु। आः अष्टलोक धर्म धइगु चाहिँ ह्वानाह्वाना च्यानाच्वंगु मि समान। व मि दुहां वनेगु चाहिँ छिमि दाजुं इच्छा मयाये धुन। हे केहेँ प्यता, छं नं चाहिँ अष्टलोक धर्मयात परित्याग या। मान मर्यादा धकाः धइगु चाहिँ छुं हे दु मखु, म्हगसय् म्हंगु थें जक खः, धात्थें दु मखु। अयो सीकि, छुं कायेगु, अयो धइगु नं छुं दु मखु। छं अष्टलोक धर्मयात त्याग याये फुसा नु। जि आः छु अर धइगु चाहिँ अन थासय् वनाः ध्यान च्वंवने तना, छ नं चाहिँ नाप नु धकाः चाहिँ धाःबलय्, मखु दाजु, जिं ला चाहिँ छंगु थें चाहिँ जीवन हनाः छ ल्यूल्यू चाहिँ जि वये मखु, इच्छा नं मयाना। अथे जुयाः चाहिँ छ मेथाय् गनं नं वने मते। जि चाहिँ दाजुया माया, इलय् ब्यलय् नयेगु त्वनेगु चाहिँ छन्त चाहिँ ज्वना वये, जितः वये अःपुक, छ गुफाय् च्वनाब्यु धकाः चाहिँ अनुरोध याः। अले प्यन्यान्हु चाहिँ थःथाय् चाहिँ तयाः केहेँयात नं चाहिँ थःम्हं भिंगु शिक्षा बिसेंलि छुं भतिचा धर्मया नं महसुस यानाः धर्मचक्षु उत्पत्ति जुल प्यताया। अले वये दौरानय् वये झ्वलय् थःत न्हापा चाहिँ दुःख ब्यूम्ह, केहेँयात दुःख ब्यूम्ह, मांयात दुःख ब्यूम्ह मिलारेपाया कका मदयावन। कका मदयावंसेंलि चाहिँ थः निनि तसकं पश्चाताप जुल। थ्व संसारय् छुं हे दु मखुनि। सित धाल ला फुक्क हे चाहिँ त्वःता वनेमाः। निनिम्हय्‌सिया चाहिँ थः काय्‌चा, थः चाहिँ भिन्चा धायेमाल, भिन्चापिन्त यानागु चाहिँ दुःख लुमंसे वल। इमिगु सम्पत्ति लित मबीगु चाहिँ लुमंसे वल। इमित नोकर सरह ज्या याकाः अत्यन्तय् चाहिँ ताडन बियाः कष्ट बीगु लुमंकाः, आः थः भिन्चा तःधंम्ह चाहिँ गुरु जुइ धुंकल, जिं क्षमा फ्वं वने धकाः च्वामः साय् नयेगु छगू भारी कापःत चाहिँ मुंकाः भिन्चा थ्व मिलारेपा च्वनाः ध्यान यानाच्वंगु थाय् सीकाः च्वामः साय् चाहिँ छगू भारी नयेगु चाहिँ ज्वनाः भिन्चाम्हय्‌सित नापलाः वःगु। तापाकं हे चाहिँ खंसेंलि प्यतां चाहिँ, ओहो निनि, का झी चाहिँ च्वनाच्वंगु थाय् सीकाः अझै दुःख बीत वल तिनि। वं ला मस्यू, व पश्चातापय् लाये धुंकूगु धकाः। दाजु, उइत चाहिँ दुकाये मते नि धकाः चाहिँ दुहां वयेत अन च्वंगु चाहिँ सिँ सालाः काः। निनिम्हय्‌सिनं चाहिँ ख्वयाः विलाप यानाः, जिं आः चाहिँ चाये धुंकल, छिमित दुःख बीगु चाये धुंकल, जिं दुःख बीत वयागु मखु। हे थोपागा, हे मिलारेपा, जिं चाहिँ सद्धर्मया गुरु धकाः चाहिँ सिल। सकसिनं नं चाहिँ छंगु चाहिँ तारिफ यात, प्रशंसा यात, धात्थें चाहिँ छ धर्मगुरु खः। उकिं चाहिँ सीकाः छंके चाहिँ धर्मया उपदेश न्यने, क्षमा नं फ्वने धकाः चाहिँ वयागु धकाः चाहिँ धासेंलि पहिला ला मिलारेपां भतिचा उइत ध्याचू नके थें छपु म्ये हालाः, जितः ला चाहिँ थःथितिपिनिगु सुं हे माया मदये धुंकल निनि, छिमिसं अय् चाहिँ दुःख ब्यू धकाः चाहिँ धयाः धाःगु। लिपा हानं चाहिँ महायान धर्मय् अत्यन्त दुःख कष्ट ब्यूपिं शत्रुपिन्त हे मित्र भाःपाः स्वागत यानाः दुकयाः उइत धर्मय् तयेमाः। महायानया परम उद्देश्य अय् चाहिँ थूम्ह जाःम्ह चाहिँ मिलारेपां स्वागत यानाः चाहिँ निनित दुकयाः उइत कर्मफलया अय् पति उपदेश बियाः लिपा चाहिँ व निनिम्हं उकी चाहिँ अभ्यास यात, सीकाः थुइकाः कयाः योगिनीया रूपय् चाहिँ ध्यान यानाः निर्वाण तकं चाहिँ साक्षात्कार यानाः काःगु। अन लिपा थुलि खँ न्यनाः थः शिष्यपिन्सं सिवा होद्रेपा न्यनाच्वंपिं, मिलारेपाया बाखं न्यनाच्वंपिं सिवा होद्रेपा मेपिन्सं नं, भो गुरु मिलारेपा, छपिन्सं थें गुरुयात भक्ति क्यनेत, गुरुया आज्ञा बमोजिम गुलि चाहिँ छपिन्सं कर्तव्य परिपालन यानाबीत, गुलि चाहिँ आज्ञा चाहिँ छपिन्सं दुःख कष्ट सिया बिज्यात, उलि ला चाहिँ जिमिसं चाहिँ फइ हे मखु, उलि जिमिसं चाहिँ याये फइ हे मखु। अय् चाहिँ तुलनाय् ला चाहिँ जिमिसं यानागु अभ्यास ला छुं हे मखु। हे गुरु, जिमिसं ला उलि याये फइ मखु धकाः चाहिँ धयाः नुगः मछिंकू। दुःख ताये मते, शिष्यपिं छिमि दुःख ताये मते। जिं नं चाहिँ गुरुत यानागु चाहिँ गुलि चाहिँ दु, तःधंगु याना धकाः जिं नं चाहिँ मतिइ मतया। छाय्धाःसा चाहिँ नरकय् दुःख सियाच्वंपिं, तिर्यक यति, तिर्यक चाहिँ योनि, पशु पंक्षी चाहिँ जुयाः दुःख सियाच्वंपिं, प्रेत जुयाः चाहिँ दुःख सियाच्वंपिं, इमिसं दुःख स्यू ला? जिं थ्व चाहिँ दुःख गुरुइत चाहिँ भतिचा चाहिँ लाबला। गुरुया चाहिँ आज्ञा बमोजिम चाहिँ जिं कर्तव्य पालन यायेत दुःख स्यू ला? छुं नं छु तिनि। हानं चाहिँ दुःख स्यू नं जिं कारण दु। जिगु चाहिँ जीवनय् अपाय्धंगु चाहिँ अपराध पाप चाहिँ याना। व पापं चाहिँ पुनी धकाः चाहिँ जि तसकं ग्याः। नरकय् लाइ धकाः चाहिँ तसकं गाः। अथे जुयाः चाहिँ भय काकां थुइत चाहिँ जितः तरे यानाबीम्ह, व पापं मुक्त याइम्ह चाहिँ गुरु सु दइ धकाः चाहिँ माला जुजुं गुरुया शरणय् लासेंलि व पाप फुकेत हे चाहिँ जिं यानागु खः। छिमिसं नं याये मफइ धइगु मरु। उकिं कर्मफलय् विश्वास या। अष्टलोक धर्मयात हाकु तिनाः चाहिँ वांछ्वया ब्यु। उके च्वने मते। उलिमछि जिं छिमित चाहिँ उपदेश बी धुन। साक्क नयेगु, भिंक नयेगु, थःत छुं प्राप्त जुइगु इच्छा याये, अयो फुक्क हे त्वःति। जिं थें चाहिँ न्ह्यागु नयेगु प्राप्त जूसां, न्ह्यागु हे थाय् चूलाःसां, अयो थाय् चाहिँ सीकाः छिमिसं योग या, ध्यान या। जिं थें चाहिँ छिमिसं चाहिँ सिद्ध प्राप्त याये फइ धकाः चाहिँ धयाबिज्यात। अनं लिपा मेम्ह शिष्य बोधिराजां, मखु गुरु मिलारेपा, छपिन्सं यानाबिज्याःगु चाहिँ अपाय्धंगु चाहिँ ततःधंगु ज्या स्वयेबलय् ला छपिं वज्रधरया अवतार थें चाहिँ च्वं, अथवा व मखुसा अभयवर्तिक बोधिसत्वया नं अवतार थें च्वं। पक्का नं चाहिँ छुकिया अवतार खः, जिमित चाहिँ सकसिनं सीक, थन चाहिँ परिषदय् धयाबिज्याहुँ धकाः चाहिँ धाःबलय् जि सुया नं अवतार नं मखु। अभयवर्तिक बोधिसत्व जुइ फु। जि चाहिँ गुरुया उपदेशय् चाहिँ पालन याना, अथे यायेत चाहिँ जिं यानागु खः। छिमिसं चाहिँ थुके चाहिँ यक्व चाहिँ दुने थ्यंक च्यूताः कयाच्वने मते। थुके चाहिँ दुने अथे दुहां वन धाःसा चाहिँ छिमिगु अभ्यास सिद्ध यायेबलय् चाहिँ पंगलः बाधा अथे चाहिँ वये फइ। उकिं चाहिँ जिं धयाथें चाहिँ कर्मफलत विश्वास या। गुरुइत चाहिँ श्रद्धा ति। अले अष्टलोक धर्मइत चाहिँ उके चाहिँ च्वने मते। जिं उलिमछि चाहिँ ध्यान यानागु चाहिँ छिमित चाहिँ थाय् कनाबी। व चाहिँ ध्यान यानागु चाहिँ गुफात तसकं महत्त्वपूर्ण खः। उकिया बारे सीकेगु इच्छा दःसा व नं चाहिँ थाय् जिं गन गन ध्यान च्वना कनाबी। छिपिं नं चाहिँ अन ध्यान च्वंगु सिद्ध जुइ धकाः चाहिँ धयाः कनाबिज्याःगु खँ तकयात म्हिगःया खँय् वन। आः थन चाहिँ उपरान्त मिलारेपा गुरुया चाहिँ आः थन चाहिँ थन तक चाहिँ वं जुल का। आः छु वल धाःसा वसपोलया चाहिँ मिलारेपा गुरुके आः शिष्यपिन्सं, भो गुरु, छपिन्सं चाहिँ थःगु चाहिँ जीवनय् उलिमछि चाहिँ जीवन वने धुंकल, छपिन्सं बोध नं प्राप्त याना बिज्याये धुंकल। थुलि हे दौरानय् छपिन्सं गुलि शिष्य दत छपिनि? सु सु चाहिँ शिष्य गन गन नापलात, सुइत सुइत चाहिँ छु खँ कनाः चाहिँ बोध याना बिना, सकलें चाहिँ छपिनि शिष्यपिं फुक्क हे मनूत जक हे ला? मनूत बाहेक चाहिँ अमनुष्य, मनुष्य मखुपिं प्राणीपिं नं चाहिँ दु ला? छपिन्त चाहिँ विरोध याःवःपिं नं चाहिँ दु ला? इमित चाहिँ छपिन्सं चाहिँ विरोध याःवःपिन्त गुकिसिमं चाहिँ व्यवहार याना बिना? अले छपिन्सं चाहिँ ध्यान च्वना बिज्याःगु चाहिँ गुफात चाहिँ गन गन खः, गु थासय् चाहिँ जिपिं नं चाहिँ च्वंवने ज्यू, तसकं उपयुक्त चाहिँ धयाबीत। अयो जिमि चाहिँ सीके इच्छा जुल। हे गुरु, दया तया, कृपा तया, व छकः चाहिँ धयाबिज्याहुँ धकाः चाहिँ अन गुरुया चाहिँ जीवनी न्यना बिज्याःपिं रय्‌छुकपा सहित मेपिन्सं गुरुयात चाहिँ अदेशना प्रार्थना यात। अले मिलारेपां गुरु, जिं बोधत्व प्राप्त जुइ धुंकाः, बोध प्राप्त याना थुइकाः यक्व हे चाहिँ जि शिष्यपिं दु। गुलिं शिष्य गुफाय् गुफाय् चाहिँ जि ध्यान च्वनाच्वनाबलय् चाहिँ नापलाः वःपिं जुल। गुलिं चाहिँ गुलिं शिष्य जि चाहिँ छगू गुफां मेगु गुफाय् वनेबलय् लँय् नापलाःपिं शिष्यपिं दु, जंगलय् नापलाःपिं शिष्य दु। अले अमनुष्य, मनुष्य मखुपिं प्राणीपिं नं दु, अनेक देवीत दु, प्रेतत दु, पिशाचत दु। इमित नं चाहिँ जिं उपदेश बियागु दु। इमित नं चाहिँ थुइकाः बांलाक चाहिँ म्येया रूपय् दर्शनया खँ तयाः म्ये हालाः इमित चाहिँ थुइकाः चाहिँ वनागु दु। अथे यानागु दु। आपालं चाहिँ जि सीसि दु धयां चाहिँ ब्याहा मब्याः। आः छिमि नं चाहिँ सीकेगु इच्छा जूसा छता निता चाहिँ खँ कने का शिष्यपिं, छिमि न्यँ धकाः चाहिँ धया। धायेगु खःसा जिं बोधत्व प्राप्त यानाः दक्वसिबय् पहिला उपदेश बियापिं हे इपिं हे मनुष्य मखु, अमानुषी देवीपिं खः। भगवान बुद्धं बुद्धत्व प्राप्त यानाः दक्वसिबय् पहिला चाहिँ वसपोलं चाहिँ धर्मचक्र प्रवर्तन याना बिज्याःबलय् पञ्चभद्र वर्गीय न्याम्ह भिक्षुयात कना बिज्याः थें तुं थ्व जेचन मिलारेप्पा महायोगीं चाहिँ दक्वसिबय् पहिला बोध याना बिज्याःम्ह हे सु ले धाःसा, हे शिष्यपिं, छिपिं न्यँ, जिगु चाहिँ जीवनय् दक्वसिबय् पहिला उपदेश बियाम्ह हे छेरिङमा धइम्ह चाहिँ दीर्घायुष्य आपालं आयु दुम्ह देवी खः। व देवी ला मनुष्य मखु, व देवी चाहिँ नापलाः। अले चाहिँ व देवीं चाहिँ जिथाय् न्ह्यःने अनेक चाहिँ चमत्कार याना क्यंगु खः। अले चाहिँ व देवीत चाहिँ जिं अत्यन्त चाहिँ थुइकाः धर्म उपदेश बिया। तसकं चाहिँ तःधंम्ह चाहिँ प्रतिभाशाली जि शिष्य चाहिँ जुल। अले अनं लिपा जिगु शिष्यपिं यक्व हे दु। उ धइगु प्रान्तय् च्वंम्ह गम्पोपा दक्वसिबय् प्रतिभाशाली, शक्तिशाली शाक्यमुनि भगवान बुद्धया सारिपुत्र मौद्गल्यायन धाये थें तुं उलि हे प्रतिभाशालीम्ह गम्पोपा खः। हे शिष्यपिं, सीकि, जिं कना वनागु गु चाहिँ थ्व कार्ग्युपा बुद्ध धर्मया परम्परायात तसकं चाहिँ दुने थ्यंक यक्व थासय् प्रचार प्रसार यायेगुलिइ थ्व हे छेरिङमा देवी व गम्पोपाया तःधंगु ल्हाः दइतिनि। इमिसं चाहिँ थ्व शासनयात यक्व हे प्रचार प्रसार याइतिनि धकाः चाहिँ अन धयाबिल। गुरु, तसकं हे बांलात। आः जिमित छपिन्सं चाहिँ ध्यान यानाबीगु, गुगुं थासय् चाहिँ गुह्य साधना यानाबीत, गुलिं थासय् चाहिँ छपिन्सं समथया चित्तयात एकाग्र तयाः अभ्यास यानाबीत, छपिन्सं चाहिँ अप्वः थासय् चण्डाल योग, वज्रयानया चाहिँ चण्डाल योग यानाः म्हय् ऊर्जा शक्ति चाहिँ मुंकाः जागरण यानाः बोध याये अय् यानाबीत, यक्व थासय् विपश्यनाय् चाहिँ च्वनाबीत। आः जिपिं नं चाहिँ अन च्वंवने योग्य धकाः चाहिँ छपिं धयाबीत। अय् चाहिँ गुफात, अय् थाय्‌त छकः चाहिँ धयाबिज्याहुँ धकाः चाहिँ धाःबलय् मिलारेप्पां का शिष्यपिं, छिमिसं चाहिँ सीके बहःगु खः। गुरुपिं ध्यान च्वंगु थाय् धकाः धइगु गु थासय् चाहिँ च्वनाः गुरुपिन्सं सिद्ध प्राप्त यात, व थाय् तसकं महत्त्वपूर्ण जुइ। अय् थासय् मेपिं शिष्यपिं ध्यान च्वंवन धाल धाःसा व थासय् एकाग्रता, चित्तयात चाहिँ तसकं नियन्त्रणय् तये अःपु। अले थःपिंके गुरुके कयातःगु विद्यायात नं सिद्ध याये सिक्क हे अःपु। याकनं चाहिँ सिद्ध जुइ, छाय्‌धाःसा गुरुपिनिगु चाहिँ अन आनुभाव दइ, कृपा दइ, अय् जुयाः। अले हानं चाहिँ गुलि नं चाहिँ जिं ध्यान च्वना, इपिं फुक्क गुम्बातय् थुपिं नं ध्यान च्वं धाःसा कार्ग्युपा परम्पराया अनेक धर्मपालपिं, इष्ट देवदेवपिनि इमिगु नं आनुभाव दइ। अथे जुयाः चाहिँ व थाय् च्वंवने योग्य खः। का छिमिसं चाहिँ सीकेसा जिं चाहिँ आः तक चाहिँ दुने च्वने धुंकूगु चाहिँ थाय्‌त मध्ये यक्व हे चाहिँ दु। उकी मध्ये नेपालय् चाहिँ लाः थ्व थाय् यल्मो कांगडा धकाः चाहिँ नां तयातल। आः थ्व चाहिँ गन लाः धाःबलय् यलम्बु धइगु थासय् लाःगु दु। अन च्वंगु गुफा नं चाहिँ छगू चाहिँ तसकं महत्त्वपूर्ण गुफा खः। अन चाहिँ जि ध्यान च्वनागु जम्मा खुगू गुफा दु। अले चिचिधंगु चाहिँ काचाक्क चाहिँ वने थाकुगु अय् गुफात नं दु। अय् गुफात नं खुगू दु, मेगु गुफात अन दु। अन जक चाहिँ करिब 20 गू गुफा धइथें दु। अले व बाहेक मेथाय् मेथाय् ततःधंगु चाहिँ गुफा प्यंगू, चिचिधंगु गुफा प्यंगू, अय्‌गुलिं नं जि ध्यान च्वना। शिष्यपिं, छिमिसं सीके, छिमि इच्छा दु धाःसा जिं गुफापिनिगु नां कनाबी। अले गु गुफाय् चाहिँ ध्यान च्वनेबलय् छिमित चाहिँ याउँक अःपुक आहार प्राप्त जुइगु, नसा खाना चाहिँ प्राप्त जुइगु, व थाय् चाहिँ छिमिसं स्व। गु थासय् चाहिँ याउँक चाहिँ लः त्वने दइगु, लः काये अःपुइगु, व नं चाहिँ छिमिसं बिचाः यायेमाः धकाः चाहिँ धाल। अले रेछुङपा न्यनाच्वंम्ह तःधंम्ह मिलारेपाया शिष्य, हे गुरु, छपिन्सं मार्पा गुरुं बियाबिज्याःगु फुक्कय् चाहिँ ज्ञानया चाहिँ भण्डार छपिन्सं फुक्कय् कयाबीत, व फुक्कय् चाहिँ ज्ञानय् पारंगत हासिल यानाबीत, प्राप्त यानाबीत, आः हानं चाहिँ जीवनय् थन तक वयाः गुरुं चाहिँ बियाबिज्याःगु फुक्कय् ज्ञान गथे चाहिँ लः घलय् च्वंगु लः सुचुक चाहिँ प्वंके थें व फुक्कय् ज्ञान चाहिँ छपिन्सं शिष्यपिन्त चाहिँ बियाबीत। जिपिं शिष्यपिं नं छपिन्पाखें व ज्ञान कयाः उयो फल जिमिसं उपभोग यानाच्वइच्वना। छपिन्सं कनाबिज्याःगु चाहिँ धर्म उपदेश तसकं हे प्रभावकारी, अत्यन्त हे सरल, सीकेत चाहिँ थाकु मजू। उकिं चाहिँ जिमिसं थुकी अभ्यास यानाः अज्ञान दइत चाहिँ नाश याये फत। हे गुरु, छपिं प्रति चाहिँ जिपिं कृतज्ञता जुयाच्वना, आभारी चाहिँ जुयाच्वना। गुरु चाहिँ जिमित नं चाहिँ ध्यान च्वनेगु गुफा छपिन्सं चाहिँ च्वनेगु, च्वनाबीनु, अयो चाहिँ थाय् धयाबिज्याहुँ धकाः चाहिँ धाःबलय् गुरु महायोगी मिलारेपां मेमेगु नं चाहिँ गुफातय् नां कयाबीत, आः थुपिं वयाच्वन, वसपोलं चाहिँ धयाबीत, का रेछुङपा, छिमि चाहिँ सीकेगुसा, जि च्वनावयागु चाहिँ गु थासय् ध्यान च्वनाः जिं सिद्ध प्राप्त याना, उकी मध्ये तुयुम्ह सलयो चाहिँ वा धकाः चाहिँ धयागु गुफा, आः उइत न्हापाया नां डक्कर तमो तसो उमाजोङ मध्य गुफा धकाः चाहिँ धाइ, छगू व जुल। इमायो किचः गुफा, मिनख्यौम दिब्बा व नं खः। अन लिङ्वा डगमारजोङ गुफा, थौंकन्हय् रक्त गुफा धकाः चाहिँ धयाच्वन, छगू व नं खः। अले रगमा नामखा जोङ बोधि रागमा गुफा, क्यङफन नमखा जोङ आकाश ध्वज धयो चाहिँ नां जुयाच्वंगु गुफा, डक्या दोर्जे जोङ धयो चाहिँ चट्टान वज्र नां जुयाच्वंगु गुफा। अले मेगु चाहिँ दुने लाःगु अयो चाहिँ गुफात नं दु। छोगलुङ ख्युङ धकाः धयो गुफा, किरमा निमा जोङ गुफा, खुजुङ एम्पा जोङ धकाः चाहिँ धयो गुफा, सेल्फुक छुसिङ जोङ धयो चाहिँ गुफा, बेचे दोयान धयो चाहिँ गुफा, चिकपा खाङ थिल जोङ धयो चाहिँ गुफा। अन चाहिँ काचाक्क चाहिँ वने थाकु दुने लाःगु काचाक्क सुनां चाहिँ मसीगु गुफात नं खुगू दु। व नं चाहिँ नां न्यनेसा ग्याङनामा खो जोङ गुफा, तङफु स्यंगे जोङ गुफा, बेफुक मामो जोङ धयो चाहिँ गुफा, लफुक पेमा जोङ धयो गुफा, अन चाहिँ लंगो लड्यु जोङ गुफा, थोगेल दोर्जे जोङ धयो चाहिँ गुफा। अले उकी मध्ये हानं मेगु निगू चाहिँ गुफा नं चाहिँ दनि, किफुक इमा जोङ धयो चाहिँ गुफा, अले पोथो नामखा धयो चाहिँ गुफा। अले हानं चाहिँ हे शिष्यपिं यानाङ धयो थासय् चाहिँ च्वं दोपाफुक धयो चाहिँ गुफा, अले लाछि धयो चाहिँ थासय् च्वं दुदुल फुक धकाः धयो चाहिँ गुफा, अले दिदिरे दिछे फुक धयो गुफा, तिसे जुथुल फुक कैलाश पर्वतया नापं ला अद्भुतयो चाहिँ गुफा खः। थ्व चाहिँ तसकं चाहिँ वने थाकुगु गुफा खः। अन चाहिँ चाको कंछु फुल धयो गुफा, रन्को होसेल फुक धयो चाहिँ गुफा, रला कोज हो फुक धयो चाहिँ गुफा, अले कुथङ कुथङ धयो थासय् च्वं फुगुरोन गुफा। का थुपिं चाहिँ गुफात जिं चाहिँ च्वनु करिब करिब चाहिँ थुकी यक्व हे धइथें गुफा वन। गु थासय् चाहिँ एकाग्रता रूपं चाहिँ जि ध्यान च्वना। गुरुं बियातःगु चाहिँ अत्यन्त गुह्य वज्रयानया उपदेश अयो चाहिँ जिं अन चाहिँ च्वना अभ्यास याना, चण्डालया चाहिँ अभ्यास याना। छिपिं नं चाहिँ हुँ, उ थासय् चाहिँ ध्यान च्वँ। अवश्य गुरुया अनुभाव दइ। कार्ग्युपा गुरुपिनियो चाहिँ कृपा दइ। याकनं चाहिँ छिमिसं सिद्ध याये फइ धकाः चाहिँ मिलारेपा गुरुं थथे धयाबिज्यासेंलि अन च्वंपिं शिष्यपिं सकसिनं चाहिँ मनय् चाहिँ स्वां ह्वय्काः अत्यन्त खुसी उत्पत्ति यानाः धन्य धन्य गुरु, छपिन्सं चाहिँ धयाच्वंगु गुफाय् जिमिसं नं अष्टलोक धर्मयात चाहिँ हाकुतिना चाहिँ वांछ्वयाः वैराग्य चित्त उत्पत्ति यानाः गुरुं बियातःगु विद्यायात थःपिन्सं चाहिँ धया बिज्याःगु अय् गुफात मालाः अन चाहिँ च्वनाः जिमिसं चाहिँ अभ्यास याये धकाः चाहिँ गुरुयात चाहिँ वचन बियाबीत। अले थुगु चाहिँ खँयात अन च्वनाच्वंपिं उलिमछि शिष्य दु, तसकं हे प्रभावकालीपिं, प्रथम दर्जायापिं शिष्यपिन्सं नं बांलाक हे थुइकल। अले वस्यां चाहिँ भतिचा चाहिँ ज्ञान क्वय् लाःपिं, मध्यम बिचय् लाःपिं शिष्यपिं दु, इमिसं नं चाहिँ तसकं हे बांलाक थुइका कालसा नकतिनि नकतिनि वयाः अभ्यास यानाच्वंपिं क्वय् लाःपिं शिष्यपिन्सं नं बांलाक चाहिँ थुइका काल। अले अनं लिपा मिलारेपां गुरु, आः छिमिसं चाहिँ जितः मनुष्य मखुपिन्त नं चाहिँ छःपिन्सं उपदेश बिया बिज्यानागु दु ला धकाः चाहिँ जिके न्यंगु कारणं यानाः जिं छ्वगलुङ धइगु थासय् रक्त गुफा नकतिनि जिं नां कया, अन चाहिँ जितः चाहिँ असुरराज विनायक धकाः चाहिँ धइम्ह नापलाः वः। असुरराज विनायक। अले उइत चाहिँ जिं अन गुफाय् च्वनाः लामा दण्डक धइगु चाहिँ उपदेश चाहिँ बियो। अले व उपदेश बियाः चाहिँ उइत जिं उद्धार याना छ्वया। व मनुष्य मखु। अथे हे तुं हानं गणपतियात चाहिँ लाछि धइगु चाहिँ थासय् उइत चाहिँ म्ये हालाः हे सन्देश न्यंकाः, धर्म उपदेश न्यंकाः चाहिँ जिं उइत उपदेश चाहिँ बिया छ्वया। अथे हे तुं चाहिँ जि हिमालयपाखे चाहिँ ध्यान च्वना, लाछि धइगु थासय् नेति धइगु चाहिँ थाय् दु। अन ध्यान च्वना चाहिँ च्वइबलय् अन च्वापु गुँ हिमालय् चाहिँ च्वंपिं प्राणीपिन्त चाहिँ थुइकेत च्वापुइ च्वनाः चाहिँ जिं अन हे चाहिँ म्ये हाला बिया। व म्ये न्यनाः चाहिँ अन च्वंपिं यक्व हे प्राणीपिन्सं नं चाहिँ गुरुया ज्ञानयात थुइका काल। अले हानं चाहिँ गुलिं लिपा चाहिँ जि लिंगपा धइगु चाहिँ थासय् च्वंगु गुफाय् चाहिँ अन च्वं वना। अन च्वं वनाबलय् चाहिँ यक्व हे अन पिशाचत दु, पिशाच। अले इपिं पिशाचपिन्त उद्धार यायेत, धर्मय् हयेत, अन चाहिँ इमित चाहिँ पिशाच गीत हालाः चाहिँ इमित चाहिँ धर्मय् चाहिँ प्रतिष्ठित याना वया। अथें तुं चाहिँ ववं ववं रग धइगु चाहिँ थासय् च्वंगु बोधि गुफाय् चाहिँ वया। अन चाहिँ पृथ्वी मातात नं चाहिँ म्ये हालाः चाहिँ न्यंका वयासा अन चाहिँ यक्व हे आपालं चाहिँ प्रेतत खने दु। इपिं प्रेतपिन्त नं चाहिँ धर्म देशना चाहिँ बीत अन प्रेतया चाहिँ हिसाबं हे चाहिँ जिं म्ये हालाः इमित नं चाहिँ शान्त याना वइगु दु। अले अथें तुं चाहिँ यक्व हे चाहिँ जिं चाहिँ दौरानय् चाहिँ जिगु चाहिँ थ्व चाहिँ झ्वलय् यक्व हे अमनुष्यपिन्त चाहिँ जिं उद्धार यानागु चाहिँ दु। अन चाहिँ हेलम्बु धइगु चाहिँ थासय् वना। अन च्वनाबलय् जंगलय् चाहिँ च्वंपिं यक्व हे चाहिँ प्राणीपिन्त नं जिं उद्धार याना वया। लिपा चाहिँ हानं तिब्बतय् चाहिँ लिहां वया छगू गुफाय् चाहिँ च्वनाच्वनाबलय् बखुंचातय्त उद्धार यायेत बखुंचातय् म्ये हालाः हे चाहिँ जिं उद्धार याना वया। थुकथं चाहिँ जिं अमनुष्यपिं शिष्यपिं नं दु। हे शिष्यपिं धकाः चाहिँ न्यंका बीत। अले हे शिष्यपिं, जितः धर्मदेशना चाहिँ झ्वलय् ततःधंपिं चाहिँ शिष्यपिं छन्थाय् चाहिँ धर्मदेशना न्यं वयेत्यंगु दु, छन्त गुरु नाः वयेत्यंगु दु धकाः चाहिँ अनेक देवदेवपिन्सं जितः म्हगसय् चाहिँ जुल। ध्यान यानाच्वनाबलय् संकेत ब्यू। छकः चाहिँ जि तःधंम्ह चाहिँ आः शिष्य खः, डाक्पा दोर्जे चाहिँ झोङ धइगु चाहिँ गुफाय् चाहिँ जि च्वनाच्वनाबलय् फुक्कसित चाहिँ धर्मदेशना उपदेश बियाः चाहिँ उद्धार यानाच्वनाबलय् जि तःधंम्ह शिष्य थ्व हे रेचुङ चाहिँ छन्थाय् वयेत्यंगु दु। वं चाहिँ छन्त चाहिँ गुरु नाः वयेत्यंगु दु, छंके चाहिँ विद्या शिक्षा काः वयेत्यंगु दु धकाः चाहिँ वज्रयोगिनी देवी जितः चाहिँ वसपोलं चाहिँ म्हगसय् क्यनाः रेचुङ धइम्ह चाहिँ शिष्य चाहिँ छन्थाय् वयेत्यंगु दु, उइत माःगु उपदेश बियाः चाहिँ छं उद्धार या धकाः चाहिँ वज्रयोगिनी देवीं चाहिँ जितः चाहिँ दर्शन ब्यूगु दु धकाः चाहिँ कना बीत। अले लिपा रेचुङयात चाहिँ जिं नापलाना। रेचुङ चाहिँ नं भारतय् वंम्ह खः। रेचुङया म्हय् कुष्ठरोग चाहिँ जुल। कुष्ठरोग लाय्केत चाहिँ भारतय् वन। भारतय् चाहिँ लिहां वये धुंकाः चाहिँ जिपिं चाहिँ नापलाना। उइत चाहिँ यक्व हे चाहिँ जिं विद्या चाहिँ बी धुन धकाः चाहिँ कना बीत। अले अथे यक्व हे चाहिँ जिं मेपिं मिस्तय्त नं चाहिँ धर्मदेशना बिया। यक्व हे चाहिँ जिं नापलाना। अले चाहिँ यक्व हे चाहिँ नापलाःपिं थन शिष्यपिनि बयान यानातःगु दु। लातोर धइगु चाहिँ थासय् अन चाहिँ दिग्मोङ रेपा चाहिँ नापलाना। उइत नं चाहिँ धर्म उपदेश चाहिँ बिया। कैलाश धइगु चाहिँ पर्वतय् अन चाहिँ वनाः अन नं चाहिँ दाम्पा ग्याफुबा धइम्ह चाहिँ नापलात। उइत नं चाहिँ उपदेश चाहिँ बियाः यक्व हे चाहिँ उइत चाहिँ उद्धार यानाः अनं चाहिँ डाकिनीपिनिसं चाहिँ जितः चाहिँ सपनाय् क्यंगु अनुसारं चाहिँ बेफुक बामा ज्वंग धकाः चाहिँ धइगु थासय् अन लुक्ची रेपायात नापलाना। रुक्ची रेपायात नं चाहिँ जिं यक्व हे चाहिँ खँ कना। अनं चाहिँ यक्व हे चाहिँ मिस्त नं चाहिँ नापलाःगु दु। अले चाहिँ अथे हे चाहिँ यात्राया चाहिँ झ्वलय् रेसुङबा धइम्ह चाहिँ मिसा नं नापलात। उइत नं चाहिँ यक्व हे चाहिँ धर्म उपदेश बिया। अले इसाङ गुर्ता धइगु चाहिँ थासय् खिरा रेप्पा धइम्ह चाहिँ नापलाना। उइत नं चाहिँ धर्म उपदेश चाहिँ बिया। अले वं चाहिँ यक्व हे चाहिँ नेपालय्, खिरा रेप्पां नेपालय् यक्व हे चाहिँ थासय् ध्यान च्वनाः जि गुरु मिलारेपां चाहिँ जितः ब्यु धकाः चाहिँ धयाः जिगु नां नेपालय् चाहिँ प्रचार यात। नेपालय् प्रचार याःम्ह खिरा रेप्पा। अले अथे चाहिँ छगू किंवदन्ती आर्यतारा देवीं भविष्यवाणी नं यानातःगु दु। व भविष्यवाणी अनुसारं चाहिँ हे मिलारेप्पा, छन्त चाहिँ नेपाःगाः थ्यनीबलय् नेपाःगाःया चाहिँ भक्तपुर ख्वप धइगु चाहिँ देशय् चाहिँ च्वंम्ह जुजुं तसकं तःधंगु मान सत्कार याइतिनि धकाः भविष्यवाणी नं यानातःगु चाहिँ दु। अय् नं चाहिँ खँ वल। अले थुकथं चाहिँ मिलारेपां अनेक चाहिँ मेपिं ततःधंपिं शिष्यपिं नापलानु, थुथु थासय् नापलानाः थयो थयो चाहिँ शिक्षा बिया धकाः चाहिँ अयो चाहिँ खँ वयाच्वन। अले मिलारेपा अनेक शिष्य दु। अले गुलिं चाहिँ मिलारेपायो चाहिँ नां प्रचार जूगु, थाहां वःगु खनाः सह याये मफुपिं नं यक्व हे दु हं। अले इमिसं चाहिँ मिलारेपायात चाहिँ अनेक चाहिँ उपाय यानाः चाहिँ उइत क्वफायेगु अयो संपिं नं दु हं। उके मध्ये चाहिँ छम्ह दारलो धकाः चाहिँ नां चाहिँ जुयाच्वंम्ह तसकं चाहिँ अध्यात्म दर्शन चाहिँ अध्ययन यानातःम्ह चाहिँ छम्ह चाहिँ गुरुं उइत चाहिँ शास्त्रार्थ यायेगु धर्मय् का सुत्याइ छत्याइ ला जित्याइ ला स्वये धकाः चाहिँ उइत चाहिँ चुनौती हे ब्यूगु दु हं। अले मिलारेपां चाहिँ उइत ऋद्धिपाद प्रतिहारया चाहिँ प्रदर्शन यानाः वं चाहिँ न्यंगु फुक्क हे चाहिँ न्हय्सःया लिसः बिया। उइला चाहिँ जवाफ हे बियु मदय्का बिया। अले अनं लिपा उइ हे शिष्य जुल। उकिं चाहिँ थःत विरोध याःपिन्त नं चाहिँ लिसः बियाः शिष्य याना काः अयो नं चाहिँ दु धकाः चाहिँ कना बीत। अनं लिपा चाहिँ गम्पोपा शिष्य चाहिँ नापलाःगु खँ नं चाहिँ वसपोलं कना बीत। अनं हानं चाहिँ लोटन धइगु चाहिँ थासय् चाहिँ छम्ह भिक्षु नापलाःगु दु। व भिक्षु नं चाहिँ मिलारेपाया चाहिँ विरोधी हं, उइत क्वफायेत सनाच्वंम्ह। लिपा उइत नं चाहिँ उपदेश बियाः खँ थुइकाः व नं चाहिँ तसकं बांलाःम्ह चाहिँ शिष्य चाहिँ बने जुल। थुकथं चाहिँ मिलारेपां अन न्यनाच्वंपिं सकसित नं थः ध्यान च्वनागु चाहिँ गुफाया बारे, थः शिष्यया बारे चाहिँ कना बीत। अले डाकिनीतय् भविष्यवाणी अनुसारं चाहिँ मिलारेपाया चाहिँ च्याम्ह चाहिँ औरस पुत्र शिष्य, तसकं बांलाःपिं च्याम्ह शिष्य दु धकाः चाहिँ च्वयातःगु दु हं। अले चाहिँ 13म्ह तसकं चाहिँ न्ह्यःने लाःपिं अय्‌पिं शिष्यपिं चाहिँ मिलारेपाया 13म्ह शिष्य दु। अले प्यम्ह चाहिँ मिसापिं शिष्य नं दु। इपिं 25म्ह चाहिँ ततःधंपिं चाहिँ सिद्ध जुयाः चाहिँ थःगु जीवनय् सिद्ध जुल धकाः चाहिँ डाकिनीपिनिगु भविष्यवाणी च्वयातःगु दु हं। अले थःया चाहिँ शिष्य, थःया यात्रा वृत्तान्तय् मिलारेपा चाहिँ गुरुं भुवन धर्मया चाहिँ गुरु नं चाहिँ नापलाना, वलिसे नं चाहिँ धर्म सम्बन्धी चाहिँ छलफल जू, अयो चाहिँ वृत्तान्त नं चाहिँ थुके चाहिँ च्वयाबीना चाहिँ दु। आः अनं चाहिँ वया, हे रेछुङपा, आः थ्व चाहिँ यान धइगु चाहिँ थासय् प्वाः तग्वःगु चाहिँ गुफाय् चाहिँ छिपिं च्वना हे च्वन। हला, उलिमछि चाहिँ शिष्यपिन्त जिं चाहिँ थःयु आत्मजीवनी, बुद्ध भगवानं नं बुद्ध जीवनी कनाबीत, महायानयु ललित विस्तर सूत्रय् नं कनाबिज्याः थें तुं, आः थन चाहिँ यानङ धइगु चाहिँ थासय् थ्व गुफाय् च्वनाः जिं छिकपिन्त सकसित नं चाहिँ जिगु जीवनी कनाच्वना धकाः चाहिँ धयाबीत। अले कनाः हं, हे शिष्यपिं, छकः चाहिँ चतुर्मारं चाहिँ झीत चाहिँ जीवनय् बाधा विघ्न चाहिँ ब्यू वःगु दु। रक्तचट्टान धयागु चाहिँ च्वय् लाःगु चाहिँ गुफाय् अन ध्यान च्वनाच्वनाबलय् खः। अले चाहिँ अन चाहिँ जिं चाहिँ ऋद्धि प्रातिहार्य क्यनाः इपिं प्यम्ह मार, देवपुत्र मार, स्कन्द मार, मृत्यु मार धकाः चाहिँ थेपिं इमित चाहिँ जिं बुका छ्वया चतुर्मारत धकाः चाहिँ थ्व नं चाहिँ खँ कनाबीत। थुलि चाहिँ तपचर्या परार्थ क्रिया धकाः चाहिँ थ्व श्री भगवान बुद्धं चाहिँ 35 दँ उमेरय् चाहिँ बुद्ध भगवान जुइ धुंकाः वसपोलं 45 दँ तक चाहिँ धर्म प्रचार याना बिज्याःगु। थुयो दौरानय् गुलि शिष्यपिन्त गुकथं चाहिँ थःयो उपदेश न्यंकाः उद्धार याना बिज्यात धाःथें तुं थ्व खँ चाहिँ थन वयाच्वंगु जुल। आः चाहिँ झी अन लिपाया चाहिँ अध्याय वने। आः थुकथं चाहिँ थःयो चाहिँ बुद्धो भवेयं जगतो हिताय धयो चाहिँ परम उद्देश्य कयाः मिलारेपां थाय् थासय् चाहिँ चाःहिला, थाय् थासय् चाहिँ च्वना, अन नापलाःपिं अनेक चाहिँ प्राणीपिन्त, मनुष्यगणपिन्त थःम्हं चाहिँ अभ्यास यानाः भुर जूगु चाहिँ खँ न्यंकाः धर्मय् दीक्षित यानाः च्वच्वं च्वच्वं चाहिँ वना च्वच्वं च्वच्वं आः वसपोलयो चाहिँ उमेर 84 दँ दत, 84 वर्ष ला, 84 दँ दत। जीवनयो अन्तिम अन्तिम नं थ्यनावल। परचित्त ज्ञान नं दत। करिब करिब बुद्धत्व, शाक्यमुनि भगवान बुद्धत्व प्राप्त याना बिज्याः थें करिब अन थ्यंके थ्यन, करिब चाहिँ थ्यंगु जुइ धुंकल। परचित्त ज्ञान दु। मेमेपिं थःथाय् न्ह्यःने वयाच्वंपिं थुंके थुयो चित्तय् दुने थथे दु ला, षट् अभिज्ञा प्राप्त जुल ला। दिव्य चक्षु नं लाभ जुइ, परचित्त ज्ञान नं लाभ जुइ, आस्रव क्षय ज्ञान नं लाभ जुइ, अयो चाहिँ ज्ञान चाहिँ दत। आः मिलारेप चाहिँ च्वनाच्वंगु थाय् द्रिन धयो थाय्। द्रिन धयो थासय् अन च्वंपिं मनूतय्सं मिलारेपायात तसकं हे बांलाक सेवा टहल याः हं। ध्यान च्वनाच्वंसां अनेक चाहिँ आहार नके हइ, छुं चाहिँ माःगु चाहिँ बी हइ, चीवर दान बी हइ, ला छु छु माःगु तक्क हे पुरय् यानाः तसकं हे बांलाक सेवा टहल याःगु चाहिँ थाय् द्रिन हं। तसकं हे चाहिँ अले उपदेश नं चाहिँ बांलाक हे चाहिँ कनाबी यानाच्वन। अले व हे द्रिन धयो थासय् छागफुवा धइम्ह चाहिँ घ्यसे छम्ह दु हं, छागफुवा घ्यसे। अले व नं विद्वान हं व। अले विद्वान जूसां नं चाहिँ गुफा गुफाय् चाहिँ ध्यान च्वनियो चाहिँ मखु हं। खालि किताब स्वयाः किताबयो चाहिँ पर्फेक्ट याये। छु छु धकाः दु बुद्ध शासनयो, तन्त्रयो, प्रमाणयो, शास्त्रयो, न्याय बिन्दु, यो फुक्क हे किताबत स्वयाः थु थु पेजय् थन थाय् लाक थथे धयादु दु, अथे धयादु दु, नेयार्थ, निहितार्थ चाहिँ तसकं कण्ठ यानातःम्ह हं। अले मेपिन्त नं चाहिँ धर्मकथा कनी, मकनी ला मखु, मेपिन्त चाहिँ कनाच्वंम्ह हं। अले उइत चाहिँ कं बापत चाहिँ उइत दक्षिणा नं प्राप्त जुइ जुयाः ध्यबा नं दुम्ह, धनीम्ह महाजनम्ह नं हं। उकिं ध्यबा नं दुम्ह, बौद्ध शास्त्र नं चाहिँ आपालं आपालं हे चाहिँ ब्वनातःम्ह। अले आपालं ब्वनातःगु अनुसार चाहिँ वं ध्यान भावना मच्वं। अथे जुयाः निंतिं उइत चाहिँ छु ले धाल धाःसा किताब ब्वन, उइके भावनामयी प्रज्ञा धयो मरु। झीसं गुरुं ब्यूगु उपदेशयात लास्टय् चाहिँ भावनामयी प्रज्ञा चाहिँ हीका छ्वये फत ला तिनि गुरुं छु धाःगु धयो चाहिँ बांलाक चाहिँ ध्वाथुइक थुइकेत भावनामयी प्रज्ञा धाइ। स्वंगू दु। श्रुतमयी प्रज्ञा धयो चाहिँ गुरुपिंके खँ न्यना काःगु। उइत श्रुतमयी, न्यना काल। न्यना कयावंगु विषयत चाहिँ झी अनेक चाहिँ तर्क, वितर्क, विचार यानाः चाहिँ उइत चाहिँ छु धाःगु धकाः चाहिँ माला स्वयेत चिन्तनमयी प्रज्ञा धाइ हं। अले थ्व थुकथं चाहिँ गथे धाःगु ले धकाः चाहिँ ध्यान च्वनाः विपश्यनाय् चाहिँ दुने यंकाः थथे धकाः चाहिँ साक्षात्कार यायेत भावनामयी प्रज्ञा धाइ। भावनामयी प्रज्ञा धकाः चाहिँ दत ला तिनि गुरुं कना बियागु खँयात ध्वाथुइक चाहिँ थुइगु साक्षात्कार जुइगु। आः थ्व चाहिँ छागफुवा चाहिँ घ्यसेके किताबया नलेज जकं दु, ज्ञान जकं दु। इके श्रुतमयी प्रज्ञा, चिन्तनमयी प्रज्ञा, तर भावनामयी प्रज्ञा मरु। अथे जूनिंतिं यानाः चाहिँ व छु ले धकाः चाहिँ ज्ञान साक्षात्कार मजू। खालि किताब जक स्वःगुलिं यानाः जिं उलिमछि किताबत स्वये धुन, उलिमछि बौद्ध दर्शन अध्ययन याये धुन। थ्व ड्रिन धयागु थासय् जिथें चाहिँ बांलाक उलिमछि किताब स्वयाः अध्ययन याःपिं मेपिं सु दइ? छम्ह हे दइ मखु धकाः चाहिँ उइके आत्म अभिमान वइच्वन। अले उइके छु वल धाःसा, उलिमछि चाहिँ जिं किताबत स्वया, बौद्ध दर्शन अध्ययन याना, जिथें चाहिँ स्वःम्ह दइ हे मखु। थ्व मिलारेपा धइम्ह ला छगू किताब स्वःगु नं खइ मखु वं। अय्‌क छगू निगू पुइकल जुइ। किताब नं स्वःगु मखु, अध्ययन नं याःगु मखु, खालि ध्यान धिन जक जुल, शिष्यपिन्त छु कना जुल। हानं थन च्वंपिं ड्रिनय् च्वंपिन्सं ला उइत जुजु थें धकाः चाहिँ मानय् यात। का स्वागत सत्कार नं याइ, दक्षिणा नं बी, चीवर नं बी, जितः ला चाहिँ खिचा थें मानय् नं मयाः। बडा वया चाहिँ तं पिहां वल। ईर्ष्या जुल, ईर्ष्या जुल। जितः मानय् मयाः सःस्यूम्हय्‌सित, व छुं हे मस्यूम्ह अज्ञानी, वें थें जुयाच्वंम्ह, उइत चाहिँ मानय् यात धकाः चाहिँ धया। गथे यानाः चाहिँ याःसा मिलारेपायात बेइज्जत यायेगु, गथे यानाः चाहिँ क्वफाये फइ। हला, भगवान बुद्धया चाहिँ इलय् नं देवदत्तं चाहिँ थुकथं हे बिचाः याःगु खः। जिं नं चाहिँ उति हे चाहिँ सः, बुद्ध भगवान थें, उइ थें ज्ञान सः हे सः। अझ चाहिँ जिं धाःगु चाहिँ शील गुलि चाहिँ पालन, कडा रूपं पालन यायेमाः धकाः चाहिँ तया, अय् पालन हे मयाः। हानं मानय् यानाच्वन बुद्ध भगवानयात हे। साहुपिन्सं नं उइत हे मानय् यात, जुजुपिन्सं उइत मानय् यात, जितः मानय् मयाः धकाः चाहिँ देवदत्तं नं भगवान बुद्धयात स्यायेत चाहिँ प्रयत्न याःगु दु। ला अय् याःगु दु। अथे थें तुं थ्व चाहिँ छागफुवा चाहिँ धाःम्ह घेसे लामां मौका पियाच्वन। छगू मौका लाके थ्व मिलारेपायात किताबया न्ह्यःने तयाः ब्वँस्वनाः का उइत चाहिँ तर्क वितर्क यायेगु। अले नाजवाफ जुइ, बेइज्जत जुइ, सुनानं वास्ता याइ मखु धकाः चाहिँ अय् चाहिँ उया चाहिँ मनय् ईर्ष्यां डाह जुयाः चाहिँ च्वन। अले चाहिँ ठ्याक्कै चाहिँ आः अथे चाहिँ जुयाच्वन। अले ड्रिन धइगु थासय् झी थन चाहिँ नेपालय् पात्रया हिसाबं छगू छगू संवत्सर दु। हला, आः थ्व चाहिँ झी वैशाखया 1 गतेनिसें थ्व वर्षया लागि प्रमादि नाम संवत्सर। हला, न्हापा मेगु हे संवत्सर हिला हिला वनी। अथे थें तुं तिब्बती वर्षय् सिंहम्ह धुँया वर्ष धकाः चाहिँ जुयाच्वं, सिंहम्ह धुँ। व वर्षया चाहिँ ताः इलय् 84 दँ चाहिँ मिलारेपा गुरु वसपोल उलि उमेरय् थ्यनाच्वंबलय् हं शरद ऋतुया टाइम हं झायेलय् मोहनी झाः जुल। अले अन थाय् लाक ड्रिनय् चाहिँ क्वय् उपत्यकाय् लाःम्ह चाहिँ छम्ह साहुया काय्‌या चाहिँ ब्याहाया भ्वय्। अले चाहिँ ब्याहाया भ्वय्‌लय् चाहिँ मिलारेपा गुरुयात तःधंम्ह अतिथिया रूपय् झीत गुरुपिन्त मान सम्मान यानाः सःते थें भोजय् निमन्त्रणा यानाः निमन्त्रणा सःतल। अले व हे भोजय् चाहिँ थ्व चाहिँ छागफुवा घेसे, थ्व नं चाहिँ छम्ह तःधंम्ह व्यक्ति खः, न्ह्यागुसां ब्वनातःम्ह खः धकाः उइत नं निमन्त्रणा याःगु चाहिँ जुयाच्वन। आः ठ्याक्कै चाहिँ थ्व चाहिँ छागफुवा चाहिँ घेसे, ओह, का व मिलारेपायात नं थौं नं थौं व जितः सःतूगु भोजय् सःतूगु दु। जि वने, यदि चाहिँ व अनुसार चाहिँ वने व्यवहार मिले मजुल धाःसा उइत अन थाय् बेइज्जत याये धकाः थःगु झोला छपाः घानाः छगू प्रमाण शास्त्रीय किताब सफू छगू नं चाहिँ वं घाना वन। फुक्कं न्ह्यःने दुथाय् उइलिसे तर्क वितर्क याये, व ला चाहिँ ब्वनातःम्ह हे मखु, नाजवाफ चाहिँ जुइ, ख्वाः हे ह्याउँका वनी। अले अन चाहिँ भोजय् चाहिँ सकलें चाहिँ वल, पाहांपिं नं वल, फुक्कं चाहिँ वल। अले चाहिँ व चाहिँ छागफुवा घेसे दुने दुने चाहिँ खला, जि जिगु आत्म अभिमानं चाहिँ उइत चाहिँ मि च्यानाच्वंम्ह। वं मेबलय् नं चाहिँ मिलारेपा गुरुयात चाहिँ सत्कार याः थें पिने पिने आदर याइ वं। दुने दुने ला चाहिँ उइत चाहिँ जलय् जुयाच्वंगु दु चित्तय्। आः छु याये छु याये ला, मिलारेपायात हे चाहिँ तःधंम्ह गुरु धकाः स्थान बियातल। अथे जुयाः चाहिँ छागफुवां अन चाहिँ आः खनी नं मिलारेपा गुरु चाहिँ हुंकनंनिसें। आः छु याये, थःम्हं हे नमस्कार याये माल। आः जिं नमस्कार याये, जितः चाहिँ तःधंम्ह धकाः चाहिँ अन मिलारेपां सोचे यानाः जितः नं अभिवादन चाहिँ लित बियु धकाः, हानं वं नं चाहिँ जितः नमस्कार याये याइ धकाः धइगु मतिइ तयाः एक चाहिँ न्ह्यःने वनाः सकलें दुथाय् मिलारेपा गुरुइ खनाः नमस्कार धकाः चाहिँ ल्हाः निपा चाहिँ जोडे यात। अले व चाहिँ छाःगु फुवा घ्यसिया, आः थःत नं नमस्कार यानाः चाहिँ नमस्कार अभिवादन चाहिँ फर्के याइ धकाः चाहिँ बिचाः याः। अले मिलारेपा आः बुद्ध शासनय् च्वनीपिनि बुद्ध शासनया नियम धइगु चाहिँ दु। हला, बुद्ध भगवानपिनि नं, बुद्ध भगवानपिनि सुं गुम्ह चाहिँ उपासक उपासिकापिन्सं भोजन दान बीबलय्, हे भगवान, जिगु चाहिँ छेँय् छःपिं थुलि भिक्षा सहित छःपिं भोजनय् बिज्याहुँ धकाः चाहिँ धायेबलय् बुद्ध भगवानपिनि दे, जि वये धकाः चाहिँ म्हुतुं न्ववानाः भोजन स्वीकार याये मज्यू हं। अथे जुयाः चाहिँ वसपोलपिनि मुसुक्क जक न्हिलाः बिज्याइ हं। अले मुसुक्क न्हिलाः चाहिँ बिज्यातले उपासक उपासिकापिन्सं ए भोजन स्वीकार यानाः बिज्यात धकाः चाहिँ सीकेमाः। अथें तुं चाहिँ मिलारेपा गुरु, गुरुं नं बुद्धत्वय् थ्यने धुंकूम्ह वसपोलपिनिगु नं नियम दइ। अथे जुयाः चाहिँ अले चाहिँ मेपिन्सं वन्दना याःगुयात हानं थःम्हं वन्दना यानाः लित तयेगु अय् चाहिँ चलन मरु हं। खालि चाहिँ मिलारेपा गुरुं थः गुरु मार्पा गुरुयात जक वन्दना याइ हं। अथे जूबलय् छाःगु फुवा घ्यसिं चाहिँ थःत चाहिँ नमस्कार धकाः चाहिँ याःबलय् खालि वसपोल चाहिँ मिलारेपा मुसुक्क जक न्हिलाः बिज्यात हं। प्रणाम चाहिँ फर्के मयाः। अले चाहिँ व घ्यसिया चाहिँ तसकं तं पिहां वल। ओहो, जि थें जाःम्ह विद्वान पण्डितयात थ्व मूर्ख मिलारेपां अपाय्सकं चाहिँ फुक्क चाहिँ मासय् न्ह्यःने वनाः चाहिँ जिं प्रणाम यानाः ला जितः अभिवादन फर्के मयाः। गुलि जक चाहिँ तःधंम्ह थ्व, हँ? का थुइत बेइज्जत यायेगु का धकाः थःके चाहिँ झोलाय् च्वंगु किताब चाहिँ पिकनाः, गुरु मिलारेपा, जिं चाहिँ थ्व किताब निकः स्वकः चाहिँ ब्वने धुन। बुद्ध धर्मया हे खः, भगवान बुद्धं हे कना बिज्याःगु खः। छःपिन्सं अभ्यास यानाच्वंगु नं चाहिँ बुद्ध भगवानया हे खः। जिं चाहिँ थ्व निकः स्वकः स्वये धुन। थन्थाय् थन्थाय् चाहिँ थ्व धाःगु, थ्व धाःगु, थ्व धाःगु चाहिँ खँ मथुयाच्वंगु दु। कृपया चाहिँ जितः चाहिँ दया माया तयाः थ्व छु धाःगु, थ्व गथे धाःगु धकाः चाहिँ थुइका बिज्याहुँ धकाः चाहिँ यात। आः व उखें थुखें चाहिँ स्वयाः तये धुंकूम्ह जुयाः वास्तवय् वं चाहिँ फुक्क अध्ययन यानाः थ्व थथे धाःगु, अथे धाःगु चाहिँ थुइकातःगु हे विषय न्यं वं। अले वं चाहिँ थथे धकाः लिसः ब्यूसा आम थ्व मखु, थुलि थ्व दु, आम थथे धकाः लिसः ब्यूसा थ्व मखु धाये धकाः चाहिँ उहे च्वं थें। आः अन चाहिँ मिलारेपां घ्यसिजु, आः थ्व चाहिँ शास्त्रया चाहिँ प्रमाण शास्त्रया निगू अर्थ दु धकाः धइगु चाहिँ छःपिन्सं सि हे स्यू, छं सि हे स्यू। छगू नेयार्थ धाइ, छगू नितार्थ धाइ। नेयार्थ धकाः धइगु चाहिँ द्यःने द्यःने साधारण चाहिँ अर्थ गथे लगे जुइ व कायेगुयात नेयार्थ। अले दुनेया परमार्थ अर्थ दुने चाहिँ सुलाच्वंगु अर्थयात नितार्थ। आः अय् नेयार्थ ला चाहिँ छं सि हे स्यू, छन्त चाहिँ धयाच्वने म्वाये हे म्वाः। आः अमिकेया दुने चाहिँ लुके जुयाच्वंगु रहस्य अर्थ अय् धइगु ला चाहिँ पूर्ण रूपं वैरागी चाहिँ चित्त, वैरागी चाहिँ जीवन हनाः अनेक चाहिँ गुफा गुफाय्, मसानय्, जंगलय् अय्‌थाय् चाहिँ योग ध्यान यानाः पुद्गल नैरात्म्य व धर्म नैरात्म्य, जि जिगु धइगु चाहिँ मरु, सारा संसार धइगु चाहिँ छुं नं मरु धकाः चाहिँ भावना यानाः प्रभास्वर रूपी चित्तयात चाहिँ झीसं ग्रहण याये फत ला अन तिनि चाहिँ चायागु खः घ्यसे। उकिं चाहिँ किताब जक स्वयाः खालि चाहिँ उकिया अर्थ, उकिया अर्थ चाहिँ, उकिया चाहिँ अल्झे जुयाच्वनीगु ला खराब हे खः। हला, उकिं चाहिँ छुं पूर्ण रूपं सही ज्ञान चाहिँ थुइ हे मखु। जिं खास चाहिँ जिगु जीवनय् अथे चाहिँ शास्त्रीय किताब स्वये हे मस्वया। किताब स्वयो जूसां नं शब्द अर्थ ला छुं ल्वःमने हे धुंकल। फुक्क चाहिँ ल्वःमने धुंकल धकाः चाहिँ जवाफ बिल। उइ अथे धाइ मताः। उइ ला चाहिँ शब्दय् चाहिँ अथे थुइकी धकाः चाहिँ च्वं। थथे चाहिँ मिलारेपाया जवाफ न्यनाः उइ ला अक्क न बक्क जुल। अले हानं चाहिँ मिलारेपां अन थाय् तुं फुक्क चाहिँ मनूत न्ह्यःने दु। हानं सन्देश रूपी म्ये हालाः उइत चाहिँ थुइकेत म्ये हाला बियात। हे गुरु मार्पा लोचावा, छपिन्त चाहिँ दुनुगलंनिसें अभिवादन, वन्दना, जितः आशीर्वाद बिया बिज्याहुँ। थ्व चाहिँ वाद विवाद, तर्क वितर्कं अलग्ग चाहिँ च्वने फुगु अयो चाहिँ क्षमता झीत बियाबिज्याहुँ। तर्क वितर्कया चाहिँ झ्वलय् चित्त चाहिँ विक्षेप मजुइगु अयो पति आशीर्वाद झीत चाहिँ बियाबिज्याहुँ। हे गुरु, ध्यान च्वंच्वं च्वंच्वं जिं मैत्री व करुणाया चाहिँ अभ्यास यायां जि व कटहरया चाहिँ अयो पति फरकय् चाहिँ जिं मचाये धुंकल, मथुइ धुंकल। सारा संसारय् च्वंपिं फुक्कया चाहिँ जि खः धइगु चाहिँ जिके भावना वये धुंकल। हे गुरु, छपिनि परम्परा उपदेश अनुसार चाहिँ ध्यान यायां यायां हे धर्मया चाहिँ शब्द शब्दया आडम्बर किताबय् चाहिँ छुं खंग्वःत अयो फुक्कया चाहिँ जिके ल्वःमने धुंकल। अज्ञानताया भ्रम छु खः धइगु हे चाहिँ जिके ल्वःमने धुंकल। जिं चाहिँ ध्यान यायां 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 जन्म छु खः, मृत्यु छु खः, उकिया फरक तक हे नं जिं मसी धुंकल। हे गुरु, ग्रन्थ ग्रन्थया चाहिँ शब्द सिद्धान्त अयो चाहिँ छु खः, अयो तक हे चाहिँ जिके ल्वःमने धुंकल, अयो फुक्क हे जिं मचाये धुंकल। हे गुरु, झीत चाहिँ थ्व वाद विवाद, तर्क वितर्कं अलग्ग चाहिँ च्वने फुगु अयो चाहिँ झीत आशीर्वाद बियाबिज्याहुँ। शब्द चाहिँ किताबय् चाहिँ बियातःगु, बयान यानातःगु शब्द सियां हे चाहिँ भावना यायेगु च्वय्, भावनामयी प्रज्ञाया च्वय्, विपश्यनाया च्वय् धकाः चाहिँ जिं अनेक चाहिँ ध्यान अभ्यास यायां यायां किताब स्वयेगु, किताबया शब्दया चाहिँ जि ल्वःमंका छ्वये धुन। हे पण्डित गेशे, किताबया शब्दया चाहिँ छ हे विद्वान खः, छं हे सःथें चाहिँ छं व्याख्या यानाबिज्याहुँ धकाः चाहिँ म्ये दय्काः थुकथं चाहिँ धाःबलय् व चाहिँ छाय्गु चाहिँ गेशेया छुया छुया चाहिँ जुल ला, वया चाहिँ अर्थ चाहिँ लिसः बी, उइ मताः छाय् फु गेशेया। अले उइ छुया छुया जुया आमला चाहिँ यज्ञतय् चाहिँ लिसः बियो तरिका जुइका। जिं आमथे चाहिँ लिसः चाहिँ छपिंके न्यनु नं मखु। स्व, मिलारेपा छपिं स्वयाबिज्याहुँ। जिं किताब चाहिँ न्ह्यःने तयाः प्रमाणया चाहिँ शास्त्रीय तर्क वितर्क याः चाहिँ छपिन्त चुनौती बिल धाःसा ला चाहिँ जिगु न्ह्यःने छपिं चाहिँ छपिनि उपदेश टिके जुइ मखु। जितः चाहिँ छु कमजोर ठाने नु ला? जिं ला चाहिँ छ भद्र भलादमि मनू खः धकाः का जिं नमस्कार याये, जिं ला अभिवादन चाहिँ छं फर्के याये धकाः चाहिँ च्वना, छपाः चाहिँ तःधंम्ह ला धकाः चाहिँ धाल। व धाःबलय् अन फुक्क हे मनू मुनाच्वंपिं उलिमछि चाहिँ दु, इपिं फुक्क हे चाहिँ मिलारेपा गुरुयात तसकं तःधंगु आदर सम्मान सत्कार चाहिँ तयाच्वंपिं फुक्कसियां चाहिँ तं पिहां वयाः व गेशेयात फुक्कसिनं चाहिँ न्ह्यःने वनाः, ह गेशे, उइत नं अपशब्द प्रयोग, छं छु धाःगु थन, हँ? छं छु धाःगु? अन गुरुयात चाहिँ छं म्हस्यू ला? छ छम्ह जक हे चाहिँ थन तसकं तःधंम्ह पण्डित, किताब चाहिँ स्वयाः पण्डित धकाः चाहिँ ला, छंके जक हे ध्यबा दुगुचा ला? छं सियां चाहिँ ततःधंपिं महात्मा विद्वानत चाहिँ थन दु, छं स्यू कि मस्यू? अन मिलारेपा चाहिँ गुरुया चिमिसं प्वाःया चाहिँ प्वाःसुपाः नं छ बराबर मजू। छन्त ला खालि चाहिँ भतिचा किताब ब्वनाच्वंगु खः, न्ह्यागुसां मानय् याये बहःजू धकाः का छन्त चाहिँ थन निमन्त्रण ब्यू। छ पाहांया रूपय् चाहिँ भ्वय् जक नयाः धर्मया भ्याः भतिचा चाहिँ मतिइ दु मखु, अभिमान यानाच्वनी धकाः चाहिँ फुक्क हे मनूत मुनाः छपाः म्हुतु जुयाः उइत ब्वःबिल। छ्यं क्वसुयाः चाहिँ ख्वाः खिउँक चाहिँ तयाः छुं हे याये मफुत। तं पिहां वः, उइत चाहिँ आः डबल हे जुल। उइत ला झन चाहिँ अन मिलारेपा गुरुप्रति ईर्ष्या यानाच्वं। आः अयो मासय् उइत बेइज्जत याये धकाः चाहिँ मतिइ तसेंलि थःयो बेइज्जत जू। थ्व मिलारेपा थ्व वें, उइ मनय् मनं ख्वाः क्वहां वंगु ला, थ्व वें थ्व। छुं ज्ञान गिन स्यू मखु, ध्यान च्वना धकाः चाहिँ धयाच्वन। अयो चाहिँ मेपिं चाहिँ शिष्यपिन्त नं छुकं छुकं व मखु मिखु मखुलाक चाहिँ अर्कना चाहिँ ठीकठाक यानाच्वंगु दइ। अयो मका। अले यानाः मेपिन्त ठीकठाक यानाः चाहिँ मेपिन्सं बियाः दान कयाः चाहिँ नयाच्वंम्ह वें थें जाःम्ह झन वया च्वय्क धकाः चाहिँ पक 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 हालाः चाहिँ अथे यानाः चाहिँ व वन। आः छाय् चाहिँ व गेशें, आः व चाहिँ गेशें, छाय् फुवा चाहिँ गेशेया चाहिँ आः छु लय् धाल धाःसा अत्यन्त हे मिलारेपा लिसे चाहिँ अत्यन्त हे ईर्ष्या बढे जुल। आः छु सोचे यात, छु बिचाः यात, थ्व मिलारेपा महायज्ञ धाःम्ह चाहिँ दतले जिगु थन सम्मान दइ मखु। जितः मानय् याइ फइ। जितः चाहिँ थथे धिक्कार जक याइ, व छम्ह दतले। जब व मन्त ला, थन मच्वन ला, अले तिनि जितः मान सम्मान बढे जुइ। आः छु याये धकाः चाहिँ धाःबलय् आः वं चाहिँ छगू योजना, अपराध, पाप मनय् स्वचात। अनं लिपा चाहिँ व लामा घेसेया वं चाहिँ छु स्वचा यात धाःसा मिलारेपायात धौ छगः दान याः, बिख तयाः नये खतनं हे निन्हु स्वन्हु लिपा सी हे सी। अय् बिख प्रयोग यानाः धौ दान याः। अले मिलारेपा सी, अले जिगु हे प्रभुत्व थन बढे जुइ। सुइत बीगु चाहिँ थः वनाः ला बी मजिल। अले चाहिँ व घेसे चाहिँ धर्म कनाच्वंसां नं पिने मिसा छम्ह दु हं वया। पिने मिसा तयातःगु दु। व मिसायात सःतल, छेँय् सःतल। का मैया, हला, आः छगू चाहिँ छं जिगु ज्या यानाब्यु, छं सी हे स्यू। थ्व वें पागल मिलारेपां यानाः चाहिँ झन जिगु बेइज्जत हे जुल। उखुन्हु भ्वय्‌थाय् थर जुल धकाः धयां छुं ब्वनातःम्ह हे मखु। झी उलिमछि उलिमछि सा किताबय् पंकाः पं ब्वनाः चाहिँ उलिमछि चाहिँ जि यानाच्वनाम्ह, इथाय् न्ह्यःने जितः बेइज्जत यानाः हःगु का। किताबय् थ्व छु धकाः चाहिँ कनाबियाः धकाः धयां ला थ्व उत्तर बिया। छुं हे मस्यूम्ह वा। गय् यानाः शिष्यपिन्त कनातल। ल्वाः ठ्याक्क ठिक्क यानाः मखु ला, खँ कनाः चाहिँ ठिक यानातल, उलि कयातल। भिंम्ह मनू नं मखु थ्व। वं यानाः चाहिँ बुद्ध शासनयात हे खराब यानाच्वंगु दु। भगवान बुद्धया उपदेशत हे अवहेलना यानाच्वंगु दु। थज्याःपिं मनूत धयाः तयातये मज्यू। का मैया, छ चाहिँ उइथाय् वनाः धौ छगः दान या। ला धौ। व बिया बिज्याहुँ रा। नका हे वा छं। थुके चाहिँ जिं बिख तयु। छन्त का स्व। छं व ज्या यानाब्यू बापत व चु तसकं गारौ मू वं थ्व यू छगः चाहिँ छन्त। धाःबलय् घेसेया चाहिँ लोभय् मिसा फसय् जुल। ओहो, जितः बियु खः ला? छन्त हे रे, छन्त हे। का छन्त हे चाहिँ जुल। आः छ चाहिँ खला छं जिं पिने जक तयातिया, लिपा छिं छ हे ब्याहा याये मानि, आः थन जक चाहिँ च्वना चाहिँ नि छन्त हे। अत्यन्त चाहिँ लोभ चायाः, यू यू चाहिँ लोभय् लानाः बिख ल्वाकः छ्यानाच्वंगु धौ ज्वनाः दुने बिनाच्वंम्ह मिलारेपा गुरुयात दान बीत व मिसा धौ ज्वनाः वन। वन, अन चाहिँ दु, मिलारेपा दुने च्वनाच्वंथाय् प्यम्ह न्याम्ह मेपिं नं वयाच्वंगु दु। वसपोल मिलारेपा महायज्ञी बुद्धत्व पदय् थ्यनेधुंकूम्ह परचित्त ज्ञान दु। यू छगः बहुमूल्य मू वंगु यू छगःया लोभय् बिख दुगु चाहिँ धौ ज्वनाः मिसा छम्ह वयाच्वन। न्ह्यः हे स्यू वसपोलं, न्ह्यःने वल। आः मिलारेपा छु याये? वसपोलं चाहिँ छु स्यू धाःबलय् थ्व चाहिँ बिख दु चाहिँ धौ नका वा। उइत चाहिँ घेसें, उखुन्हु जितः जि लिसे कचकच याःम्ह घेसें यू छगः बी धाःगु दु। मिलारेपां बांलाक चाहिँ स्यू। अले वसपोल मिलारेपां छु नं स्यू धाःसा, आः बी हःगु धौ जिं लःल्हानाः काल, लःल्हानाः काल, थ्व जिं चाहिँ धौ नल धाल धाःसा अवश्य जितः रोग जुयाः निर्वाण प्राप्त जुइ। वसपोलं स्यू। तर व मिसा, थ्व मिसा लिहां वनीबलय् व घेसे वया मन अकुशल, बांमलाः, छल कपटी, खालि चाहिँ व धर्मया शास्त्रय् जक ब्वनाच्वंगु दु। चिन्तामयी प्रज्ञा व सूतमयी प्रज्ञा जक दु। भावनामयी प्रज्ञा मरु कारणं यानाः चित्त बोध तर्फय् मलाः। अष्टलोक धर्मय् तःखिनाच्वंगु दु। मिसायात चाहिँ व धौ दान बिया वने धुंकाः वं व यू बी मखुनि धकाः चाहिँ मिलारेपां गुरुं स्यू। उइत हेय्‌काः माल, आः छं बिया वल, व नल, जुन आः छंगु यू, आः जि छि ब्याहा याः वया खः नि, जिं हे तयातये धकाः वं बी मखुनि। अय् चाहिँ तरिका दु। मिलारेपा गुरुं थ्व नं सीका बीत। अथे जुयाः आः थ्व मिसा यू छगःया लोभय् बिख दु चाहिँ धौ जितः दान याये हयाच्वन। आः थुइत चाहिँ थ्व दान कयाः जिं नःसां नं थुइत यू प्राप्त जुइ मखुनि। अथे धकाः चाहिँ सीकाः धौ दान बीत चाहिँ न्ह्यःने वयाच्वंम्ह व मिसायात, मय्‌जु, छं बी हःगु धौ आः थथे जिं दान काये मखुनि। लिपा चाहिँ छं ग्वन्हु त्वाः लिपा हिं ज्वना वा, जिं नये। धौ दान यायेत चाहिँ ल्हाः चाहिँ ज्वनाः चाहिँ मिलारेपाया न्ह्यःने च्वनाच्वंम्ह व मिसाया ल्हाः थर्र खात। मिलारेपां चाहिँ बिख दु चाहिँ खँ सीकल। पक्का चाहिँ अभिज्ञा दु दु। ख्वाः व चुसे च्वंकाः वल, खँ ल्हाये मफुत। चिसकं चाहिँ ख्वखना सलं ज्यू दे हस् धयाः चाहिँ ज्वनाः थौं चाहिँ लित बियाः ग्याःचिकु यानाः चाहिँ वया केसय्‌थाय् चाहिँ ब्वाँय् वल। ब्वाँय् वल। थः केसय्‌थाय् चाहिँ वया। केसजु, जि ला माल नि, जि ला ग्यात। छाय्, छाय्? हँ, अभिज्ञा दु थें च्वं। प्यंपिनि चित्तया खँ स्यू थें च्वं। लःल्हाना मका, दान मका। मय्‌जु, दान काये मखु। लिपा चाहिँ गु अवस्थाय् हल धाःसा दान काये। अभिज्ञा दु थें च्वं, जि ला मानि, जितः लात लायेवल चाहिँ थन चाहिँ खत्तम हे चाहिँ जुइ। हे मिसा, धन्दा काये म्वाः। अय्‌म्ह ग्वाँच अज्ञानीके नं अभिज्ञा दइ ला? अभिज्ञा दुसा आमा धौ लिपा ज्वना वा, जिं दान काये धकाः चाहिँ धाइ ला? अभिज्ञा चाहिँ दुम्ह जूसा वं बिख दोषी का। का मय्‌जु, छं निं चाहिँ नया स्व, छं नये धुंकाः जिं नये, व धायेमाः का। अय्‌म्हय्‌सिके नं अभिज्ञा दइ ला? मरु, धन्दा काये म्वाः हुँ। मखु, मखु। केसे, जि ला चाहिँ माल ग्यात। जि ला सासः थाहां मवल, थुर्रे चाहिँ ग्याकाः चाहिँ लिहां वयो। धन्दा काये म्वाः धयां चाहिँ हे मिसा चाहिँ स्व, छं धन्दा काये म्वाः ना। का छन्त चाहिँ यः, छं यः मबिया जक मयानागु ला का धकाः चाहिँ धयाः व यः चाहिँ उयो ल्हातय् तयाः धन्दा काये म्वाः। अय्‌सां चाहिँ उइ शिष्यपिं स्वयेबलय् चाहिँ उइ शिष्यपिन्सं चाहिँ उइत ला अभिज्ञा, षड् अभिज्ञा दु, परिचित्त ज्ञान दु, दिव्य चक्षु ज्ञान दु, आस्रव क्षय ज्ञान दु, च्युतोत्पत्ति ज्ञान दु धकाः चाहिँ अरू मानय् यः। मानय् याः फुक्क शिष्यपिन्सं अभिज्ञा दु धकाः चाहिँ धाल। जिं स्वयेबलय् ला उइके दु, उइके पक्का हे दु, ए केसे उइके पक्का हे दु। अथे जुयानिंतिं चाहिँ जिं बियो चाहिँ धौ चाहिँ थौं दान मकाःगु खः। लिपा यंकल धाःसां नं चाहिँ व धौ दान काइ मखुनि। जितः पुरा हे विश्वास। माल ना, यः चाहिँ छं हे का। मखु धयां ला मिसा चाहिँ छं धन्दा हे काये म्वाः का। धन्दा हे काये म्वाः, अभिज्ञा मरु। अभिज्ञा चाहिँ दुम्ह व्यक्तिके थयो थयो गुण जुइमाः धकाः ला जिं सफू हे ब्वनातयागु दु। अयो छुं ला मरु उइके। का छं धन्दा काये म्वाः ना, का यः नं छन्त जुल। आः स्व, छं चाहिँ थ्व छगू ज्या चाहिँ सफल याना वा। अनं चाहिँ लच्छि लिपा चाहिँ झी ब्याहा याये। जिगु छेँ नं चाहिँ छन्त च्वयाबी, जिगु बुँ नं छन्त च्वयाबी, ल्वहं व जिं कमाय् यानातयागु थुलिमछि सम्पत्ति नं चाहिँ छन्त। का छं धन्दा हे काये म्वाः धकाः चाहिँ लोभ क्यन। लोभ क्यन, मिसाया छु याये छु याये जुल, उलिमछि चाहिँ लोभ क्यंबलय् हानं लोभय् फसे जुल। अले हानं चाहिँ धौ ज्वनाः चाहिँ हानं मिलारेपा गुरुयाथाय् वया मिसा चाहिँ वल। वल। आः मिलारेपा गुरुं बांलाक हे स्यू, यः बी धुंकल। यः मिसायाके म्हिचाय् दु। केसें चाहिँ यः बिल, उइत यः प्राप्त चाहिँ जुल। आः वलिसे ब्याहा याये धाःगु, व ज्या याना वंबलय् ब्याहा याये धाःगु, यः छेँ चाहिँ च्वयाबी, बुँ च्वयाबी, ल्वहं बी धाःगु ला व झूठ, व ला बी हे मखुत। न्ह्यागुसां थ्व ज्या याःगु बापत चाहिँ यः छगः दत, मिसायात प्राप्त जुल। आः थ्व चाहिँ जिं धौ दान काःसां जिल। उखुन्हु हे धौ दान कयागु जूसा यः छगः हे मबियो, वं याःगु ज्या नं सितिं जुयो, खालि चाहिँ वं पाप जक कुइबी माःगु जुयाः चाहिँ अथे जुयाः लःल्हाना मकाः। आः थौं चाहिँ लःल्हाना काल, उइत यः छगःसां लाभ जुल। केसेया चाहिँ जिलिसे ईर्ष्या यानातःगु व नं चाहिँ पूरा जुयो जुल। थुपिं निम्हय्‌सियो स्वयाबिउ, केसेयो इच्छा मिलारेपायात मदय्‌का छ्वयेगु, व पूरा जुइगु। मिसाया यः दयो, निम्हय्‌सियो चाहिँ पूरा यायेत लागि गुरुं लःल्हाना काः। महायानयो अयो पद्धति। थःत व धौ नयाः रोग प्रवेश जुइ, प्राण हे वनी, वसपोलं स्यू। तर इमिगु चाहिँ मनोवृत्ति पूरा यायेत व लःल्हाना कयाबिल। काये धुंकाः मय्‌जु, छन्त केसेपाखें यः बिल मखु ला धकाः न्यंबलय् मिसा थारा नल। थारा नल, ए का मिलारेपां गुरुं गय् स्यू जुइ धकाः चाहिँ धयाः ख्वखना चाहिँ सह यानाः, गुरु, गुरु, जि यः केसें चाहिँ जितः बिल, बांलाक खाखा थुन वया चाहिँ सः धायेमा, यः ला बिल। तर चाहिँ बिख दु धकाः चाहिँ पक्का चाहिँ सीकल धकाः चाहिँ उइल। गुरु, जिं चाहिँ छपिन्त धौ लःल्हाना बिया, धौलय् चाहिँ थ्व बिख दु, अथे जुयाः चाहिँ छपिनि भपिया बिज्याये मते, जितः हे लित बिया बिज्याहुँ। जि चाहिँ पापिनी खः, जि पापिनी खः, जितः लित बिया बिज्याहुँ धकाः चाहिँ मिलारेपायात बिन्ति यात। जिं चाहिँ अपराध याना, जितः चाहिँ क्षमा याना बिज्याहुँ। मिलारेपा गुरुं, स्व मय्‌जु, जिं छप्रति, गेसेप्रति थुलि करुणा दु, करुणा दु। छं चाहिँ पाप यात धकाः चाहिँ जिं बिचाः हे मयाना। अथे जुयानिंतिं छं चाहिँ थ्व धौ जिके लित कयाः छ नयाः सिनावनीगु धकाः चाहिँ छं बिचाः यात। जिं छन्त ला थ्व धौ लित बी हे मफु। छंगु प्राण वनीगु जिं गथे स्वयेगु? अथे जुयाः चाहिँ थ्व धौ चाहिँ लित बी नं मफु। थ्व धौ लित बीगु जिगु कर्तव्य नं मखु। थ्व धौ लित बिल ला चाहिँ जिगु बोधिसत्व संवरया चाहिँ शील पालन यानाच्वंम्हय्सित आपत्ति, मूल आपत्ति, शील तोडे जूगु पाप लाइ। अथे जुयाः चाहिँ जिं सहर्ष चाहिँ स्वीकार कयाः थ्व चाहिँ धौ नयेगु चाहिँ जिं इच्छा याना। छाय् धाःसा मय्जु, आः जि 84 दत। जिगु चाहिँ उमेर गाये धुंकल, जि यक्व च्वनी मखु, जिं स्यू। बुद्ध भगवानं नं चाहिँ 84 दँया उमेरय् आः थ्व चाहिँ वसपोलं आयु संस्कार त्वःताः जि अन्तिम अवस्थाय् वल, निर्वाणया अवस्था थ्यन धकाः चाहिँ सीका बिज्याः। अथे तुं जिगु नं चाहिँ उमेर आः मन्त मय्जु। वसपोलत भगवान बुद्धयात चाहिँ अन थाय् निर्वाणया अवस्थाय् शरीरय् रोग प्रवेश यायेत, रोग प्रवेश याकेत चुण्ड धइम्ह चाहिँ सुनारया काय्नं चाहिँ फायुं ला चाहिँ दान याः, सहर्ष स्वीकार याना बिज्याः। अथे तुं जिगु नं चाहिँ थ्व निर्वाणया चाहिँ थ्व अवस्थाय् बिख तयाः धौयात सहर्ष चाहिँ जिं दान कयाच्वना। जितः अत्यन्त हे खुसी जू। आः जिगु चाहिँ जीवनया अन्त्य थ्यन। आः जि मेगु क्षेत्रय् वनेत्यल। जि चाहिँ ला अथे जुल। मय्जु छं सीकि, थ्व धौ नल धकाः जिगु शरीरय् छुं असर जुइगु नं मखु। मनःसां छुं असर जुइगु हे मखु। अले मय्जु छं न्हापा चाहिँ उखुन्हु हःबलय् चाहिँ छं चाहिँ धौ लःल्हाना मकाः, थौं चाहिँ छाय् लःल्हाना काल, दान काल धकाः चाहिँ च्वनी। उखुन्हु छन्त चाहिँ गु धौ चाहिँ बीबलय् लःल्हाना ब्यूत वःबलय् छन्त लामां चाहिँ यू बी हे मब्यूनि। अले उबलय् चाहिँ जिं चाहिँ धौ लःल्हाना कयाः नउ जूसा ल्याहां वनीबलय् चाहिँ छन्त ह्यय्काः छकः याना बी का, छन्त बी धासें नं या याना वल बी धकाः चाहिँ व यू हे छन्त बी हे मखु। छं याःगु ज्या सितिं जुइ। आः छन्त चाहिँ यू थौं ल्हातय् बियाल, छन्त यू नं प्राप्त जुल। गेसेया चाहिँ इच्छा नं पूवन। अथे जुयाः चाहिँ निता चाहिँ थन चाहिँ इच्छा पूवंकेत जिं लःल्हाना कयागु खः। आः मय्जु चाहिँ छं सीकि, थ्व ज्या याःगु बापत चाहिँ छं वं चाहिँ छलिसे ब्याहा याये, छन्त चाहिँ छेँ च्वयाबी, बुँ च्वयाबी, उइके दुने चाहिँ मोतिमाः बी, लुँ बी, असर्फि बी धाः, व बी मखु नि। व चाहिँ छं सीकि। आः हानं चाहिँ वं चाहिँ व गेसें जिगु उपरय् व अज्ञानीम्ह, मूर्खम्ह मिलारेपा, छुं हे चाहिँ ज्ञान मस्यूम्ह, जिथें चाहिँ शास्त्रय् ब्वना मतःम्ह, वं चाहिँ थः शिष्यपिन्त ठिक्क चाहिँ यानाः जक खँ ल्हानाच्वंम्ह, अथे यानाः जक दक्षिणा कयाच्वंम्ह, छुं हे चाहिँ सः मस्यूम्ह, मस्यूम्ह, अथे धकाः नं धयागु दु। अभिज्ञा चाहिँ नं छुं अय्‌म्हय्‌सिके छु दइ? अय्‌म्ह चाहिँ व बुद्ध शासन स्यंकाच्वंम्ह धयाच्वं। थ्व खँ सत्य मखु नि, मय्‌जु छं चाहिँ थुइकि। छन्त वं आः ब्याहा याइ मखु, खालि चाहिँ छन्त लोभ जक चाहिँ क्यं खः। न्ह्यागुसां चाहिँ म्वाःल, तर चाहिँ छु ले धाल धाःसा बिख दु चाहिँ धौ, छं चाहिँ थौं छुं लोभया कारणय् छं जितः चाहिँ लःल्हात, थ्व छगू पाप खः, अत्यन्त हे पाप खः। गेसें नं जिगु चाहिँ मान सत्कार चाहिँ बढे जू खनाः ईर्ष्या चित्त चाहिँ तयाः वं चाहिँ धौ लःल्हाके हल, वं नं चाहिँ पाप यात। अवश्य छिमिसं चाहिँ लिपा पश्चाताप यानाः पाप देशना यायेमानि। आइन्दा थौंनिसें हे मय्‌जु सीकि, थःगु ज्यान हे वंसां, प्राण हे वनीगु जूसां थःगु पाप याये मते नि। थःगु पापं चाहिँ झीत दुर्गति यंकी, नरकय् जक चाहिँ यंकी। अथे जुयानिंतिं छं जि शिष्यपिं गुलि नं चाहिँ दु, इमित नं चाहिँ छिमिसं चाहिँ ईर्ष्या याये मते। यदि फःसा, आः छं चाहिँ पाप याये धुंकल, गेसें पाप याये धुंकल, जिं चाहिँ छुं ध्यान योग यानाः छिमिगु पाप तत्कालय् फुके फु ला, फुकेगु चाहिँ उपाय दःसा जिं व नं याना स्वये। आः थ्व चाहिँ जुयाच्वंगु खँ झी निम्ह दथुइ जक खः। छं पिने प्रकाश याये मते नि, सुइत कने मते नि, छाय्‌धाःसा पिने कन धाल धाःसा छन्त बाकि हे तइ मखु। तर लिपा ला अवश्य सी तिनि। अथे जुयानिंतिं आः तक चाहिँ सुनां मन्यंनि, सुइत चाहिँ कने नं मते नि धकाः चाहिँ धयाः गुरुं मिलारेपां सहर्ष चाहिँ स्वीकार कयाः थःत ब्यूगु चाहिँ गेसें चाहिँ बिख मिसे याना हःगु चाहिँ धौ व हे मय्जुथाय् न्ह्यःने सरासर कपाकप भपिया बिज्यात। अले मिसाया मिलारेपां चाहिँ थःथाय् न्ह्यःने मेगु चाहिँ फुक्क हे चाहिँ न्ह्यागु हे चाहिँ धाःगु जूसां नं थःम्हं लःल्हाना ब्यूगु चाहिँ धौ भपिल। जिगु ज्या पूवन, जितः यू दत धकाः चाहिँ उइ दुने तसकं चाहिँ आनन्द सुख अनुभूति यानाः मिलारेपां चाहिँ धौ नःगु चाहिँ स्वयाः खुसिया चाहिँ खँ कनेत ब्वाँय् वनाः चाहिँ थः गेसेथाय् वनाः, गेसे, वं जिं ला चाहिँ धौ दान बिया थौं ला काल, लःल्हाना नं कया बिज्यात, फुक्क हे चाहिँ भपिया बिज्यात। अथे जुयाः ला चाहिँ धयागु नि, अभिज्ञा मरु, अभिज्ञा चाहिँ दु दुसा चाहिँ वं धौ नइ ला? उकिं चाहिँ छन्त न्हापा हे चाहिँ धयागु खः, छं चाहिँ ग्याका वल, आः म्वाःल, न्ह्यागु जूसां चाहिँ झीसं ला थ्व याये धुन, आः थ्व खँ सुइत हे कने मते, छन्त नं खतम जुइ, जिं नं खतम जुइ, हला, का म्वाःल, आः चाहिँ स्व, जिं चाहिँ छन्त वचन बी धुन, आः झी लच्छि निपलां चाहिँ छन्त ब्याहा याये, का जिगु छेँ नं च्वयाबी, बुँ नं च्वयाबी, मतिमां नं बी धकाः चाहिँ ह्यय्कल। आः गुरु चाहिँ मिलारेपा वसपोलं चाहिँ भपिया बीत बिख दु चाहिँ धौ। आः वसपोल प्यन्हु न्यान्हु खुन्हु आपाः च्वनी मखुत। सीका बीत च्वनाच्वंगु थाय् द्रिन धयागु चाहिँ थाय्। अथे जुयानिंतिं मेपिन्सं ला स्यू मखुनि। अले मिलारेपा गुरुं चाहिँ अन चाहिँ थःथाय् न्ह्यःने च्वंपिं शिष्यपिं फुक्कसित मुंकाः का, आः सकलें चाहिँ जि शिष्यपिं जिथाय् न्ह्यःने न्हिं न्हिं मुं वा। यानाङ धयागु चाहिँ थासय् च्वंपिं शिष्यपिं नं वा रा। दिङरी धाःगु चाहिँ थासय् च्वंपिं शिष्यपिं नं वा रा। नाप नापं लाःगु झी जूसा थन ललितपुरया काठमाडौं व भक्तपुर धाये थें तुं का। च्वना बिज्याःगु द्रिनय् यानाङ चाहिँ जवखवय् सकलें वा रा। अले जिन्दगीलय् चाहिँ जितः खंपिं, जितः चाहिँ नापलाये धकाः चाहिँ धयाच्वंपिं दु, तर आःतक हे नाप मलाःनि। इपिं नं चाहिँ दःसां वा रा धकाः चाहिँ खबर चाहिँ छ्वल। अले शिष्यपिन्सं नं छाय् या मिलारेपा गुरुं सकलें चाहिँ छाय् वा रा, छु खँ दु धकाः चाहिँ, अले यानागय् नं खबर थ्यंकाबिल। अले दिङरी नं खबर थ्यंकाबिल। अले अन च्वंपिं श्रद्धालु उपासक उपासिकापिं नं सकलें वल। अले चाहिँ छकः मिलारेपा गुरु छकः नापलाये लायेमाःगु खः ला, धर्मकथा न्यनेमाःगु हे खः, छकः नापलाये मफुनि धकाः चाहिँ अय्‌पिन्त नं वा धाःगु दुलिं इपिं नं यक्व हे वल। आपालं आपालं चाहिँ शिष्यपिं मुंकाः मिलारेपा गुरुं द्रिन धयागु चाहिँ थासय् इमित न्हू न्हूपिन्त कर्म व कर्मफल, विपाक सम्बन्धी, अले चतुरार्य सम्बन्धी अय्‌गु चाहिँ खँ कनाबीत, अत्यन्त चाहिँ अभ्यास याना गाःपिन्त निहितार्थ परमार्थया चाहिँ सम्बन्धी ज्ञान दर्शनया तत्त्वज्ञान सम्बन्धी अय्‌गु चाहिँ कनाबीत। अले मिलारेपा गुरुया चाहिँ अन्तिम चरण धकाः चाहिँ सीकाः वसपोल आः निर्वाण भूमि चाहिँ बिज्याइन धकाः चाहिँ सीकाः आकाशय् अनेक चाहिँ देवलोक, तुषित देवलोक, 33 देवलोक, परिनिर्वाण वशवर्ती देवलोक, आपालं आपालं चाहिँ यक्व हे चाहिँ देवतापिं आकाशय् च्वनाः चाहिँ च्वय् च्वनाः आः मिलारेपा गुरुं चाहिँ अन्तिम निर्वाणया अवस्थाय् छु खँ कना बिज्याइ धकाः चाहिँ देवतापिं चाहिँ फुक्क हे आकाशय् व्याप्त जुइक चाहिँ न्यं बिज्यात। वसपोलयात चाहिँ चढे यायेत स्वर्गय् ह्वःगु उदुम्बर स्वां, अय् स्वांया स्वां पुचः पुचः ज्वना बिज्यात। मेगु पुजाया सामान धुं धुपाँय् चाहिँ छु माः फुक्क हे चाहिँ देवतापिं चाहिँ च्वनाः आकाशय् चाहिँ च्वनाः न्यना बिनाच्वन। अले साधारण पृथकजनपिं झी थें धर्म अभ्यास चाहिँ बमलाःपिन्सं आकाशय् चाहिँ च्वनाः न्यनाच्वंपिं देवतापिन्त खंके फइ मखु हं। अले चाहिँ सुया चित्त चाहिँ शुद्ध जू, इमिसं जक चाहिँ खंके फइ हं। अथे जुयानिंतिं क्वय् चाहिँ द्रिनय् चाहिँ च्वनाः न्यनाच्वंपिं साधारण पृथकजनपिं इमिसं देवतापिन्त मखं। छाय् धाःसा इमिगु चाहिँ चित्तय् खिति मल अकुशल दनि। अले गुलिं भ्याभ्रिचा चाहिँ कुशल मल वने धुंकूपिं, यचुया वने धुंकूपिन्सं देवतापिं ला मखं, वसपोलपिन्सं चाहिँ ज्वना वःगु, मिलारेपा गुरुयात छाय् धकाः चाहिँ ज्वना वःगु स्वां, पुजाया सामान अय् जक खन। अले तसकं चाहिँ गुह्य उपदेश प्राप्तपिं, रेचुङपाखें जाःपिं, गम्पोपाखें धाःपिं, इपिं चाहिँ अन ततःधंपिं शिष्यपिं दु। इमिसं ला चाहिँ देवतापिं नं खं, मेमेपिं नं खं, आकाशय् इन्द्रेणी चाहिँ उत्पत्ति जुयाच्वंगु नं खं। अन चाहिँ देवतापिन्सं चाहिँ ध्वजा पताका ब्वय्का वःगु नं खन, बाजा थाना वःगु नं खन। सुपाँय्‌या न्यागू रंग जुयाः चाहिँ झःझः धायाच्वंगु नं चाहिँ अन खन। अले देवतापिन्सं चाहिँ उपदेशया चाहिँ झ्वलय् बिचय् बिचय् चाहिँ थःपिन्सं ज्वनावःगु स्वां चाहिँ ह्वला हइयं। अले चाहिँ द्रिं धयागु चाहिँ थासय् छचाःचलं तसकं बांलाक चाहिँ स्वांया वृष्टि जुल, स्वांया वा वल। तसकं सुमधुर मनय् दुने थ्यंक हे चाहिँ दुहां वनीगु चाहिँ न्यनेयःगु चाहिँ बाजात थाना हल। तसकं हे चाहिँ उत्कृष्ट हं। तर चाहिँ मेपिन्सं चाहिँ अय् चाहिँ मखं। अले गुलिसिनं देवतापिं मखंपिं अय्‌पिं शिष्यपिन्सं, भो गुरु मिलारेपा, थ्व चाहिँ छु जूगु खः? जिमित ला चाहिँ तसकं आनन्द सुख प्राप्त जुल धकाः चाहिँ न्यंबलय्, खः शिष्यपिं, छिपिं चाहिँ थन चाहिँ द्रिं थासय् यानागं वःपिं, दिंग्रिं वःपिं गुलि हे दु या, आपाः हे मरु हला शिष्यपिं। तर चाहिँ जिं चाहिँ उपदेश बियु धकाः चाहिँ आकाशय् फुक्क हे व्याप्त जुइक चाहिँ देवतापिं न्यं वयाच्वंगु दु। पञ्चकाम गौणया चाहिँ पुजा सामान जितः चाहिँ चढायेत चाहिँ ज्वना वयाच्वंगु दु। बाजं थानाच्वंगु दु। छिमिसं चाहिँ मखं। इपिं वःगु कारणं यानाः चाहिँ थ्व सुख जूगु खः धकाः चाहिँ मिलारेपां जवाफ बिल। अले इपिं देवतापिं मध्ये जिगु उपदेश न्यनाः अनागामी प्राप्त याये धुंकूपिं नं दु हं। गुलिं गुलिं बोधिसत्वया भूमि निर्वाण तकयात चाहिँ थःके वये धुंकूगु निर्वाण तकयात त्याग यानाः जगत सत्त्व प्राणीत हित यायेमानि, उद्धार यायेमानि धकाः चाहिँ धयाः बोधिसत्व भूमि हे प्राप्त जुइ धुंकूपिं दु हं। अय्‌पिन्त चाहिँ नं झीसं चाहिँ खंके फइ मखु। तसकं विशुद्ध खिति मथाःगु, अकुशल चाहिँ मदुगु अय् चित्त दुपिन्सं जक थ्व खनी। अर्थात् अय् मदय्‌केत चाहिँ झीके क्लेशावरण, ज्ञेयावरण धयागु चाहिँ थ्व निगू खिति खः, तःधंगु खिति खः। क्लेश, राग, द्वेष, मोह, मान, ईर्ष्या, विचिकित्सा, अय् चाहिँ घेरय् यानातःगु खिति, क्लेशावरण। ज्ञेयावरण, ज्ञेयत सच्चागु यथार्थगु चाहिँ ज्ञान खंके मफयाः उइत त्वपुयातःगु ज्ञेयावरण। अले चाहिँ व कम जूपिन्सं जक इपिं देवतापिन्त चाहिँ खनी, अन्यथा चाहिँ खनी मखु धकाः चाहिँ धयाः शिष्यपिन्थाय् न्ह्यःने मिलारेपा चाहिँ गुरुं छपु चाहिँ म्ये हाला बित। हे करुणामय गुरु, मार्पा गुरु, छपिन्त चाहिँ नमस्कार। जिं चाहिँ थन अन्तिमया अवस्थाय् द्रिं धयागु चाहिँ थासय् धर्म देशना यानाच्वना। त्वष्टा भुवनं चाहिँ बिज्याःपिं, अनेक देव भुवनं बिज्याःपिं देवतापिं हे मिलारेपाया चाहिँ शब्द न्यनेत चाहिँ थन मुना वयाच्वन। थ्व आकाश चाहिँ छगू व्यापक पुराया चाहिँ वसपोलपिन्सं चाहिँ भरे जुयाच्वन। पञ्चसच्य शुद्ध चाहिँ जूपिं बाहेक वसपोल देवतापिन्त चाहिँ थन सुनां हे चाहिँ मखं। अले पृथकजनपिं चित्त चाहिँ अकुशल भरे जुयाच्वंपिन्सं देवतापिन्सं चाहिँ ज्वनावःगु पुजा सामान जक चाहिँ खनाच्वन। थन चाहिँ आकाशय् इन्द्रेणी, न्हय्‌गू कलरया इन्द्रेणी चाहिँ उत्पत्ति जुयाच्वंगु दु। अनेक चाहिँ झीसं स्वये मनंगु चाहिँ स्वां अय् आकाशं चाहिँ वा गायावःगु दु। तसकं चाहिँ सुगन्ध बासो चाहिँ धूप चाहिँ थन थना हयाच्वंगु दु। सुमधुर ध्वनि चाहिँ देवतापिन्सं चाहिँ बाजं चाहिँ थाना हयाच्वंगु दु। सकसियां चाहिँ मन सुखी जुयाच्वंगु दु। उकिं चाहिँ थर चाहिँ जुयाच्वंगु दु। गुलिं चाहिँ गुरु इष्ट देवता प्रति अतल श्रद्धा प्रकट यानाः फुक्क पाप चाहिँ शोधन याये धुंकल। पाप चाहिँ गुलें याये मखु धकाः चाहिँ प्रतिज्ञा याये धुंकल। इमिसं चाहिँ थ्व देवतापिन्त चाहिँ खनी। गुलिं चाहिँ मनूत तसकं चाहिँ चलाख धूर्त जुइ, चित्त चाहिँ चञ्चल याना जुइ, चित्त विक्षिप्त याना जुइ, नयेत्वनेगु चाहिँ कमाय् याःगुलिं जक आनन्द जुयाच्वनी जुइ। धर्मया चाहिँ जीवन हनेत चाहिँ इपिं चाहिँ पटक्क हे चाहिँ लगे जुइ मखु। अय्‌पिनिगु चाहिँ चित्त पापं घेरे यानातःगु दइ। इमिसं चाहिँ देवतापिन्त चाहिँ खंके फइ मखु धकाः चाहिँ थ्व चाहिँ म्ये हालाः चाहिँ अन धर्मदेशना यानाबीत। अले अय् चाहिँ धर्मदेशना न्यनाः अन च्वंपिं मनुष्यपिन्सं मिलारेपां चाहिँ कना बिज्याःगु चाहिँ धर्मदेशना न्यनाः धर्मचक्षु बोध यानाः चाहिँ थुइका काल। मध्यम चाहिँ शिष्यपिन्सं नं थुइका काल, क्वय् च्वंपिं शिष्यपिन्सं नं चाहिँ थुइका काल। अले मिलारेपां हानं धयाबियत, थन उपस्थित जुया बिज्यापिं हे देवतापिं, हे मनुष्यगणपिं, प्रव्रजित जुयाः चाहिँ भिक्षु जुया बिज्यापिं जि शिष्यपिं, छिमिसं चाहिँ थुइकि। न्हापा न्हापाया चाहिँ जन्मय् न्हापा चाहिँ झीसं अवश्य पुण्य याना वःगु दइ, भिंगु भिंगु याना वःगु दइ, कुशल संस्कार चाहिँ मुंका वःगु दइ। थ्व कारणं यानाः चाहिँ थौं धर्मसभाय् झी फुक्कं चाहिँ थन नापलाये दत। आः झी चाहिँ बुढा जुइ धुंकल। आः चाहिँ जि बारम्बार चाहिँ जिं चाहिँ थथे चाहिँ छिमित नापलानाः धर्मदेशना चाहिँ सायद बी फइ मखुत जुइ। अथे जुयानिंतिं हे शिष्यपिं, छिमिसं लुइकि, जिं चाहिँ माक्व, गुलि नं चाहिँ बी माक्व, जाःगु घलय् च्वंगु लः फुक्कं हे चाहिँ प्वंका बी थें तुं चाहिँ छिमित चाहिँ फुक्क हे चाहिँ जिगु चाहिँ जीवनय् सय्कातयागु, सीकातयागु, घुर्के कयातयागु फुक्क हे चाहिँ छिमित बी धुन। आः खालि जिं धइथें चाहिँ ध्यान योग यानाः मेहनत यानाः अभ्यास याये जक बाकि दनि। समय धयागु चाहिँ तसकं चाहिँ चिहाकः। अथे जुयानिंतिं छिमिसं लानि, लिपा अभ्यास याये का, भतिचा लानि धकाः चाहिँ अलसीपन वयाः चाहिँ अथे यानाः चाहिँ समययात चाहिँ वांछ्वये मते। अथे जुयानिंतिं याकनं हे चाहिँ छिमिसं नं चाहिँ अनुसरण यानाः जिगु चाहिँ अभ्यास यात धकाः चाहिँ धाल धाःसा लिपा जि बुद्ध जुइबलय् हानं चाहिँ छिपिं शिष्य जुयाः चाहिँ अन हे चाहिँ छिपिं नापलाये दइतिनि धकाः चाहिँ मिलारेपा गुरुं थुकथं चाहिँ धयाबिज्यात। अले थुकथं चाहिँ धयाबिज्याःबलय् अन न्यं वयाच्वंपिं यानाङ धयागु चाहिँ थासय्‌पिं, ढिंग्री धयागु चाहिँ थासय्‌पिं, अन च्वंपिं मनूतय् आः मिलारेपा गुरुं समय सितिं छ्वये मते, याकनं चाहिँ अभ्यास या, जि पटक पटक चाहिँ वयाच्वने फइ मखुत धकाः चाहिँ धाःबलय् पक्का हे चाहिँ वसपोल निर्वाण जुयाः मेगु चाहिँ बुद्ध क्षेत्रय् बिज्यायेत्यंगु खः ला धकाः चाहिँ अय् इमित चाहिँ शंका वल। थथे चाहिँ मजू जूसा ला वसपोलं चाहिँ थथे धया बिज्याइ मखु जुइ धकाः चाहिँ धयाः यानाङ धइपिं चाहिँ फुक्क हे मनूत चाहिँ मुं वयाः, हे गुरु, छपिन्सं चाहिँ नकतिनि जिमित चाहिँ न्यंका बिज्याःगु अनुसारं छपिं आः निर्वाण भूमि चाहिँ निर्वाण जुया बिज्यानाः थ्व लोकं बिदा काइगु, अथे थें चाहिँ जिमित चाहिँ च्वनावल। यदि अथे हे खत धकाः चाहिँ धाल धाःसा हे गुरु, छपिं निर्वाण जुया बिज्यायेत जिमिगु यानाङ धयागु चाहिँ थासय् बिज्याहुँ। छपिन्त चाहिँ सहर्ष चाहिँ स्वागत दु, अन थासय् चाहिँ निर्वाण जुया बिज्याहुँ धकाः चाहिँ धाल। अनं जक चाहिँ छपिं खेचर भूमि बिज्याहुँ। यदि चाहिँ अन थासय् चाहिँ छपिं बिज्याये मफु धकाः चाहिँ धाल धाःसा हानं थ्व थासय् चाहिँ छकः हाकनं लिहां बिज्याहुँ धकाः चाहिँ इमिसं प्रार्थना यात, मिखाय् ख्वबि तयाः। अले लिपा चाहिँ ढिंग्री धयागु चाहिँ थासय् च्वंपिं, अन च्वंपिं मुनाच्वंपिन्सं इमिसं नं अथे हे प्रार्थना यात, हे गुरु, छपिनिगु चाहिँ खँ स्वयेबलय् छपिं निर्वाण जुयाः मेगु लोकय् बिज्यायेत्यंगु थें च्वं, छपिं बुढा जुइ धुंकल धकाः चाहिँ धयाबिज्यात। अथे खःसा चाहिँ छपिं निर्वाण जुया बिज्यायेत ढिंग्री धयागु चाहिँ थासय् अन बिज्याहुँ। जिमिसं चाहिँ छपिन्त चाहिँ स्वागत याये। छपिं अन निर्वाण जुया बिज्यात धाःसा ढिंग्री धयागु चाहिँ थाय् नं पवित्र भूमि चाहिँ जुइ धकाः चाहिँ धाल। अले अथे चाहिँ याःबलय् ठीक हे जू, मिलारेपां शिष्यपिन्सं निवेदन यात। हला, अन चाहिँ निवेदन यात, ठीक हे चाहिँ जू। आः थन चाहिँ गुरु मिलारेपा, जि उमेर वने धुंकल। यानाङ धयागु चाहिँ थासय् तक नं चाहिँ जितः अन चाहिँ वने फइ मखुत। ढिंग्री धयागु थासय् थ्यंक नं चाहिँ जि वने फइ मखुत। अथे जुयानिंतिं जि आः थन हे चाहिँ थ्व थाय् दुने जुल। थन चाहिँ भतिचा जक चाहिँ वनाः गाः छुअर धयागु चाहिँ थासय् अन वनेत्यना। अन हे चाहिँ जि निर्वाण जुयावने। तर चाहिँ जिं लास्टय् छिकपिन्त धाये, गु चाहिँ थ्व चाहिँ थासय् जिं चाहिँ लास्टया अन्तिम धर्मदेशना यानाच्वना। दुने धयागु थासय् अति हे श्रद्धावानपिं जितः शिष्यपिं चूलात। छिमिसं चाहिँ इलय् ब्यलय् तसकं चाहिँ गुरुयात हेरबिचार यात। श्रद्धापूर्वक चाहिँ तसकं चाहिँ नयेगु चाहिँ सामानत चाहिँ बिहयाः अथे यानाः चाहिँ गुरुयात सेवा यात। छिमित नं जिं करुणापूर्वक चाहिँ उपदेश बिया, छिमिसं चाहिँ बिहःगु नसातसाया चाहिँ ऋण अयो चाहिँ पुलाः। अथे जुयानिंतिं छपिं आकन चाहिँ दुहिन थासं चाहिँ यक्व हे चाहिँ सेवा याःगु जुयाः हे गुरु मार्पा, छपिनिगु चाहिँ चरण कमलय् चाहिँ दण्डवत याना। थन चाहिँ मुनाच्वंपिं जि शिष्यपिं, छिमिसं चाहिँ जितः यक्व हे चाहिँ दया यात, यक्व हे करुणा तल हला। उकिया बापत हे सकलें शिष्यपिं, आः जि निर्वाण जुयाः अभिरति धइगु चाहिँ भुवनय् जि वनेत्यना। अभिरति धइगु भुवन थासय् अक्षोभ्य तथागत भगवान बुद्धं अन च्वंगु परिषदपिन्त धर्म देशना यानाच्वंगु दु। उ थासय् चाहिँ वनेत्यना। अले लिपा छिपिं शिष्यपिं फुक्क जितः चाहिँ अन हे चाहिँ नापलाइ। अथे जुयानिंतिं उबलय् तकयात चाहिँ छिमिसं थःगु मनय् खराब कुविचार वल धाःसा अयो फुक्क हे चाहिँ हटय् यानाः धर्म अनुरूप चाहिँ छिमिसं चाहिँ अभ्यास सिद्ध या। थ्व थासय् दुहिन धइगु चाहिँ थासय् सदाकालं चाहिँ न्ह्याबलें मंगलया मंगल चाहिँ जुयाच्वनेमा। थन रोग व्याधि चाहिँ दुःख कष्ट सीमाःपिं धइपिं प्राणीपिं हे स्वये म्वालेमा। थन च्वंगु चाहिँ क्षेत्र भुइँ चाहिँ प्रचुर मात्राय् यक्व यक्व हे चाहिँ बालीनाली चाहिँ सयेमा। थनयो चाहिँ सौभाग्य चाहिँ झन झन हे बढे जुयाच्वनेमा। धर्म यायेगु चाहिँ पवित्र चाहिँ थाय् थन चाहिँ जुइमा। हे शिष्यपिं, छिमिसं चाहिँ लुमंकी, थौं चाहिँ थुलि देवपुत्रपिं नं मुनाच्वन। फुक्कं चाहिँ शिष्यपिं जिगु अन्तिम धर्मदेशना न्यनेत चाहिँ छिपिं वयाच्वन। फुक्क चाहिँ न्ह्यःने दुथाय् जिं चाहिँ शिष्यपिन्त गुलि नं चाहिँ कनेमाःगु, स्यनेमाःगु फुक्क हे चाहिँ स्यने धुन। अथे जुयानिंतिं हे शिष्यपिं, गुपिं प्राणीपिं, मनुष्यपिं, इमिसं चाहिँ जितः खंगु दु, जिगु बारे न्यंगु दु। गु शिष्यपिन्सं जिगु चाहिँ जीवन कथायात तसकं श्रद्धा तयाः न्यनाच्वन, लुमंकाच्वन। अवश्य चाहिँ लिपा जि बुद्ध जुयाः अभिरति वनीबलय् इपिं फुक्कसित चाहिँ जिं पक्का हे नापलाये फइ। जिगु जीवन कथा बाखं चाहिँ न्यनाः जिं थें अभ्यास याये धइगु चाहिँ मतिइ तयाः अभ्यास याःपिं शिष्यपिं प्राणीपिं, हानं जितः चाहिँ थन थासय् जिगु चाहिँ जीवनी कनेत अनुरोध याना बिज्याःम्ह छिपिं शिष्यपिं, अले चाहिँ जिगु चाहिँ जीवनी न्यने धुंकाः लिपा लिपा नं जिगु जीवनी कथायात चाहिँ व्याख्या यानाः मेपिन्त न्यंकूपिं, न्यनाच्वंपिं, जिगु जीवनी कथा चाहिँ तसकं महत्त्वपूर्ण धकाः चाहिँ सीकाः थ्व जीवनीयात च्वयातःगु पानायात आदर याःपिं, जिगु चाहिँ जीवनया चाहिँ उदाहरण चाहिँ अनुसार अनुसरण याःपिं, इपिं फुक्क हे चाहिँ जिगु चाहिँ अभिरति भूमि इपिं फुक्कसित चाहिँ जिं नापलाये फयेमा धकाः धइगु अयो प्रणिधान आशिका यानाबीत। जिगु चाहिँ ध्यान योग शिक्षा चाहिँ न्यनाः घोर तपस्या याःपिं शिष्यपिं इमिसं चाहिँ अपरिमित ल्याःचाः हे मदय्क चाहिँ पुण्य लाभ जुइमा। मेपिन्त नं चाहिँ थःम्हं स्यूगु चाहिँ विद्या स्यनेकने याःपिं इमित नं अपरिमित कृपा प्राप्त जुइमा। जिगु चाहिँ बाखं न्यंपिं प्राणीपिं इमित नं अपरिमित चाहिँ पुण्य प्राप्त जुइमा। थ्व कथा चाहिँ न्यंपिं फुक्क हे प्राणीपिन्सं मोक्ष निर्वाण प्राप्त चाहिँ जुइमा। जिं चाहिँ गन गन चाहिँ जिं बास याना, ध्यान याना, गन थासय् चाहिँ जिं छ्यला, व थाय् फुक्क हे चाहिँ आनन्द व सुखया प्रतीक जुइमा। पृथ्वी, जल, अग्नि, वायु, आकाश धातु गन तक व्याप्त जू, अयो फुक्क थासय् चाहिँ व्याप्त जुइ फयेमा। देव, नाग आदि अष्टवर्ग, भूत, प्रेत गणपिन्सं चाहिँ अयो जिगु शुद्धगु थासय् छुं हे बाधा अडचन चाहिँ मबीमा। धर्म अनुरूप चाहिँ इमिसं नं चाहिँ धर्म याःपिन्त ग्वाहालि याये फयेमा। सुं हे प्राणीपिं कीट पतंग थें चाहिँ थ्व भव संसारय् चाहिँ मकिंमा। सबै फुक्क हे चाहिँ प्राणीपिनि चाहिँ जय जुइमा, कल्याण जुइमा, उद्धार जुइमा धकाः लास्टय् अन्तिम चरणय् वसपोल चाहिँ मिलारेपां आकाशय् चाहिँ जाय्‌क थुलिमछि चाहिँ मुना चाहिँ च्वंबलय् फुक्क चाहिँ शिष्यपिनि न्ह्यःने थःगु निर्वाणया अवस्थाय् चाहिँ थथे चाहिँ म्ये हालाः सकसित नं चाहिँ आशीर्वाद पुण्य परिणाम नं याना बिज्यात। का स्वताः ई नं चाहिँ जुल ला। थौं स्वताः ई चाहिँ जुल। आः थौंयात चाहिँ थुलि हे चाहिँ दी। आः झीके मिलारेपाया बाखं झीके आपाल मन्त। कन्हय् छन्हु, कंस छन्हु, निन्हु कनाः चाहिँ क्वचाइ थें जुल, क्वथाइ थें च्वन। झीसं कंसपाखे चाहिँ क्वचायेकेगु चाहिँ प्रयास याये। आः कन्हय् नं चाहिँ झी सदां थें 1:30 ताः इलय् चाहिँ थुके चाहिँ बाकी दनिगु चाहिँ बाखं चाहिँ न्यने। बाखं न्यना बिज्याःपिं सकसियां चाहिँ जय जुइमा, कल्याण जुइमा, दुःख मदयेमा, रोग मदयेमा, आपत विपत मदयेमा, संसारय् चाहिँ सकसियां चाहिँ वयाच्वंगु भय वातावरण, गु चाहिँ कोरोना भाइरसया चाहिँ भय वयाच्वन, अयो भय निवारण जुइमा, कोरोना भाइरसपाखें चाहिँ वयाच्वंगु उपद्रव याकनं चाहिँ उकिपाखें मुक्त जुइमा धकाः चाहिँ थ्व कामना यासें थौंया चाहिँ बाखं थन हे क्वचायेकाच्वना।